जेबे मरीजिबी छाप छाड़ी जीवी घूरी बुलिब ए जगते। जेबे मरीजिबी छाप छाड़ी जीवी घूरी बुलिब ए जगते। असत्य थिले निंदार बाजणा शुभुथुब जन मुखे। जदि थिबी मुहि सत्यरे जदि थिबी मुहि सत्यरे भल लोकटाए मरीगला बोली रहिबी लोकंक हृदय मु रहिबी लोकंक हृदय। तो जय जगन्नाथ पिला माने समस्त को मेटसाई ओडिया टीम को स्वागत। आज आम पढ़ा द्वादश श्रेणी जो पद्य विभाग रही से पद्य विभाग बड़पण प्रथम कविता बा प्रथम पद्य बड़पण आज आम पढ़ा जहाँ को लिखिं राधानाथ राय कविवर राधानाथ राय। तो बड़पण तो आम बड़पण कहले कौन बुझु प्रथमे आम शीर्षक को जानिबा पण अर्थात आम समस्ते जानिछे संकल्प करिबा बा किछि प्रतिज्ञा करिबा आउ बड़ बड़ अर्थात किछि गोटे बड़ काम करिबा किछि गोटे भलो काम करिबा। तो एठारे जदि आम आविधानिक अर्थ बड़पणर बुझिबा ताहले से होउछि कोन ना किछि गोटे श्रेष्ठ काम करिबा किछि गोटे भलो काम करिबा। मु जोउटा कहिली जे सत्यरे जदि मु थिबी ताहले मु लोकंक हृदय रे रहिबी। तो ठीक से परि जदि आमे भलो काम करिछे किछि भलो चिंता नैछे किबा भलो प्रतिज्ञा करिछे किबा भलो संकल्प करिछे ताहले आमे सबुदिन पई लोकंक हृदय रे अमर रहिथिबा बा लोकंक मन रे रहिबा। एहा ही कहिसंती कवि राधानाथ राय। तो आमे कविता को पढ़िबा पूर्वरु प्रथमे जानिबा कविंक विषय रे। लेखक परिचय काहेकि ना आमर कवितारे किंबा पद्य हो गद्य हो जोठे भी कवि परिचय निहाती भाव में गुरुत्वपूर्ण वार्ता बहन करे। आमे लॉन्ग क्वेश्चन रे लेखिबा एवं क्षुद्र उत्तर मूलक प्रश्न रे मध्य बेले बेले कविंक विषय रे पचारि दे। तो लेखक परिचय रे आमे जानिबा कोन ना राधानाथ राय। राधानाथ राय 1848 मसीह रे जन्म ग्रहण करथिले आ 1908 मसीह रे यधाम त्याग करथिले बा तिरोधन होइथिले। तांको जन्म स्थान होउछि केदारपुर जहा बालेश्वर जिल्ला रे अवस्थित। रचना संभार राधानाथ राय अनेक कृति रही से अनेक कृति काव्य केदार गौरी नंदीकेश्वरी उषा पार्वती चंद्रभागा चिलिका दरबार महाजात्रा आउ जदाति केशरी अन्यतम। तो एगुड़ा को आम सब मन रखा पड़ो कहीं परीक्षा बेले बेले प्रश्न पचारि दब जे कवि राधानाथ राय काव्य संभार दुईटी काव्य संभार नाम लेख। ठीक से परि आमे काव्य कथा पढ़िले गद्य गद्य रे कवि कौन कौन लिखिचंती ना इतालीय जुबा विवेकी आ एतत् व्यतीत अनेक कविता अनुदित रचना संस्कृत रचना मध्य करिसंती कवि एवं बंगला रचना देखिबा को मिली थाए। कविंकर एठू पांडित्य विषय रे आमे जानुछे जे कौन कौन से लिखिचंती केवल जे ओडिया नुह संस्कृत और बंगला रे मध्य से अनेक किछि रचना करिसंती। राधानाथ राय ओडिया आधुनिक काव्य साहित्यर पथिकृत स्रष्टा। से जने एमिति जने स्रष्टा जे कि आधुनिक काव्य साहित्य को पथ देखाइथिले से होचंती पथिकृत स्रष्टा। प्रथम कवि भावरे से पाश्चात्य और भारत प्रथम कवि भावरे से भारत पाश्चात्य और भारतीय साहित्य उभयर अध्ययन करिसंती। पाश्चात्य अर्थात कौन ना विदेश वैदेशिक पाश्चात्य बा बाहर देशर साहित्य एवं भारतीय साहित्य उभय को अध्ययन करिसंती। केवल जे अध्ययन करिनांती कौन करिसंती ना अनुशीलन करी आपनार काव्य कविता रे प्रतिफलित करिसंती। से उभय को अनुभव करिसंती एवं परे परे कौन करिसंती ना निजर कविता रे से ताको प्रतिफलित करिसंती बा लिखिसंती। तेणु तांको साहित्य को प्राच्य पाश्चात्यर समन्वय बोली गवेषक माने मत दियंती। प्राच्य पाश्चात्य प्राच्य अर्थात आम देश एवं पाश्चात्य अर्थात वैदेशिक आम देश एवं पुरातन एवं पाश्चात्य बा बाहर देशर समन्वय बोली गवेषक माने मत देइछंती। राधानाथंकर पांडित्य एठारु केते दृढ़ एवं सुदृढ़ जना पड़ुछि। राधानाथ ओडिशा माटीर जणे सुयोग्य संतान। यह निश्चित भाव में कहीं ना से केवल ओडिया रचना करिनांती बंगला रचना करिसंती संस्कृत रे रचना करिसंती पुणी एते गुडे काव्य संभार से रचना करिसंती। एगुडा को सब आमे मन रखिबा कारण परीक्षा रे पचारि पारे जे गवेषक माने कौन मत देइथिले राधानाथ राय को किपरि भाव रे ताहा एई बड़पण कविता रे अनुभव करा होइछि ताहा विषय रे आलोकपात कर। महाकवि सारला दास को परी
ओडिया साहित्यर ओडिशार माटी पानी अरण्य पर्वत नदी समुद्र और तीर्थ स्थान माननकु आपणा काव्य महस्थान प्रदान करछंती। ओडिशार जो माटी पानी पवन रही ओडिशार जो संस्कृति परंपरा रही ओडिशार जो प्राकृतिक संभार रही जोड़ा कि चिलिका रे से लिखिचंती एई सब जिंस को आपणा काव्य रे से महस्थान प्रदान करछंती। शिक्षक रु शिक्षा प्रशासक होइथिबा राधानाथ से प्रथमे कौन थिले ना शिक्षक शिक्षक रु शिक्षा प्रशासक होइथिबा राधानाथ समग्र ओडिशा एवं भारतर विभिन्न स्थान भ्रमणर सुजोग पाइथिले। केवल ओडिशा नुह ओडिशा सहित भारतर मध्य से विभिन्न स्थान भ्रमण करिसंती। कविवर राधानाथ आपणा कवितारे प्रकृतिर नैसर्गिक सौंदर्यर अपरूप वर्णना करियछंती। से जो कवितारे जोड़ा चिलिका काव्य रे से निज जो ओडिशार प्रकृतिर नैसर्गिक सौंदर्य को सुंदर भाव में वर्णना करिसंती। सुखपाठ्य भाषा सरल सुबोध छंदरे जीवनर पार्थिव अनुभूति और नश्वरता प्रकृति मध्य परमेश्वरंकर दर्शन प्रकृति को से तुलनात्मक भाव में किभरी भाव में परमेश्वरंकर दर्शन होई परिबो सेही विषय रे से सुंदर भाव में रूप प्रदान करछंती। सत्य एवं धर्मर जय आदि प्रसंग को आपणा काव्य गुड़िक से सुंदर भाव में रूप प्रदान करछंती। सत्य अहिंसा यही जो धर्म अधर्मर कथा को से निजर कवितार सुंदर भाव में वर्णना कर कौन कर प्रकृतिर नैसर्गिक सौंदर्य को उपस्थापना कर सत्य असत्य धर्म अधर्मर जो जय को से आपणा कवितार उपस्थापित करिसंती। कविंक सौंदर्य संदर्शन रे पारिदर्शिता विषय निर्वाचन रे नूतनता वर्णन रे रसलता एवं प्राण प्राचुर्य रे विशालता और भाषार लालित्य तांको काव्य गुड़ी को सुख पाठ्य करि पारिछि। कौन ना निर्वाचन रे नूतनता से नूतन नूतन कविता मान लिखिचंती। वर्णन रे रसलता अर्थात जहाँ से वर्णना करछंती सेटे एते मात्रा रस रही जे कि प्राण को आह्लादित करिवो। प्राण प्राचुर्य रे विशालता से जो विशाल चिंता चेतना नहीं लिखिचंती कविता गुड़िक ताहा मध्य मन को छुंचे। आ भाषार लालित्य जो भाषा को सुंदर भाव में कल्पना करी एवं तुलना करी लिखिचंती ताहा काव्य गुड़ी को सुखपाठ्य करि पारिछि। राधानाथ साधारण कवि पलटिछंती जुग प्रवर्तक स्रष्टा केउ जुग ना आधुनिक जुगर जणे प्रतिकृत स्रष्टा पलटिछंती राधानाथ राय। तो यह थिला कौन ना लेखकंकर परिचय जे लेखक किपरि भाव में निजर पांडित्य प्राच्य एवं पाश्चात्य एवं ओडिया साहित्य तथा बंगला साहित्य एवं कौन ना संस्कृत साहित्य को सुंदर भाव में अध्ययन करी भ्रमण करी प्रकृति ठारू आरंभ करी माटी पानी पवन एवं धर्म अधर्म एवं सत्य असत्यर कथा को निज कवितार सुंदर भाव में उपस्थापना करिसंती। तो आमे बड़पण रे कौन पढ़िबा बड़पण रु आमे तो बुझिले प्रथम आमे शीर्षक को जहाँ बुझिले जे किछु गोटे श्रेष्ठ काम बा श्रेष्ठ गुण बा श्रेष्ठ प्रतिज्ञा। तो आमे बड़पण संपर्क प्रथमे टिके जानिबा जे भयरे कौन लिखा है ना यही जो पठित कविताटी राधानाथ को सुप्रसिद्ध व्यंग काव्य। व्यंग अर्थात रसात्मक हसयुक्त व्यंग अर्थात हसयुक्त हसात्मक जो सुंदर भाव में से कौन करिसंती ना व्यंग कवि काव्य दरबार संगृहित होइछि। एडा आमे जतबे दीर्घ उत्तर मूलक लिखिबा प्रश्न सेटरे उत्तर रे कौन लिखिबा ना एई जो पठित कविताटी कविवर राधानाथ रायंकर सुप्रसिद्ध व्यंग काव्य दरबार संगृहित। कोठु संगृहित ना दरबार संगृहित। विश्वविख्यात नक्षत्र विज्ञानी ज्योतिर्विद पठाणी सामंत बा चंद्रशेखर सिंह सामंत को समर्थित करिबा पई कटकर बारबाटी दुर्ग रे एक दरबार बसथिला। आमे समस्त जानिछे पठाणी सामंत जे बाउंस नळीटे हातरे धरिकी चंद्रर दूरत्व मापी देइथिले से सेपरि जणे ज्योतिर्विद एवं विश्वविख्यात नक्षत्र विज्ञानी सामंत पठाणी सामंत बा चंद्रशेखर सिंह सामंत को समर्थित करिबा पई कोन हेतिला ना कटकर बारबाटी दुर्ग रे गोटे दरबार बसथिला। दरबार बोले राज दरबार जोठी की मंत्री एवं राज परिषदर कर्मचारी मानकर उपस्थिति रे काहाकू समर्थित कराबो ना ज्योतिर्विद पठाणी सामंत को। ओडिशार विभिन्न गड़जातर राजा और जमीदार माने दरबार को आसीथिले। जो राज दरबार बसथिला सेठरे केवल कटकर नुह कटकर बारबाटी दुर्ग जो बसीथिला कौन हेतिला ना समग्र ओडिशार गड़जात राज्यरू राजा और जमीदार माने से दरबार को आसथिले। सेही राजा और राज कर्मचारी मानकर
आशार अहंकार कवि राधानाथ असह्य होईची। जो राजा मानकर और राज कर्मचारी मानकर जो अहंकार थिला, जो गर्व थिला, जो ईर्षा थिला, से गुड़ाक कौन होईची ना कविवर राधानाथ को असह्य होईची। कहीं ना से कौन कहिसंती ना सत्यर जय धर्मर जय, सेति से कौन कहिसंती ना असह्य होईचंती। आपनार शक्तिशाली लेखनी रे से सही अहंकारी मानकर उद्देश्य रे महाकालर क्रूरता, जो कालर निष्ठा भाव बा जो काल कौन करे, काल माने कौन भय, से जो कालर क्रूरता, क्रूरता अर्थात जो कष्ट देव, जो पीड़ा देव, से पीड़ा अहमिकार असारता, जो अहमिका मिछ अहमिका बा मिछ माया जाल जो तांको पाखरे जो रहिथिला जो दुर्गुण, से विषय मनीष पणियार महानता, जो मनीष बा मानविकतार महानता और धर्मर श्रेष्ठता विषय रे अवतारणा करिसंती। एई जो बड़पण रे कौन लेखा है ना महाकालर क्रूरता, अहमिकार असारता आउ मनीष पणियार महानता अर्थात मानविकता और धर्मर श्रेष्ठता, जो विषय होची धर्मर जय आउ पापर क्षय, से विषय रे से एठी कौन करिसंती ना आलोकपात करिसंती। धर्म पथरे जीवन यापन करी प्रकृत बड़पणर परिचय देबाकू से निवेदन करिसंती। काहाकू निवेदन करिसंती ना जो राज दरबार बसी पठाणी सामंत को समर्थित करने पाई, से राज दरबार रे अहं भाव अहमिकार जलुथिबा जो राजा और जमीदार माने आसीथिले एवं राजा और राज कर्मचारी माननकु से बड़पण प्रकृत बड़पण कौन ताहा निज कविता माध्यम रे बतैछंती। तो आमे वर्तमान जिबा कविता को आउ एई पद्य को सुंदर भाव रे बुझिबा। बड़पण तो प्रथम पाद कौन रही ना मने नहीं तुम्भे कहार संतान केसरी और से तुम्भे सिना स्वान। मन नहीं तुम्भे कहार संतान, तुम्हें कहार संतान मन नहीं। केसरी और से, केसरी अर्थ सिंह बा केसरी वंशीय राजा, केसरी अर्थ सिंह बा केसरी वंशीय राजा, और से अर्थात पितृत्व बा गर्भरु जात। केसरी अर्थात सिंहंकर जे तमर बापा होचंदी तमर किए ना सिंह, तमे सिंहर औरसरु किए ना स्वान, तुमे होचो गोटे गोटे कुकुर। कवि एठी सुंदर भाव रे कहिसंती जे मने नाही तुमे कहार संतान, तुमे भूली गलनी तुमे कहार संतान। केसरी औरसे तुम्बे सिना स्वान, तुमे सिंहर शावक होई भी स्वान परी भूमिका निर्वाह करूछ। पूर्व पुरुषर प्रतिष्ठा विशाल बिकी भांगी खाउथबो आउ केते काल। पूर्व पुरुषर जो आमर पूर्वज रहिछन्ती तांकर विशाल तांकर प्रतिष्ठा विशाल, जो कोणार्कर निदर्शन हो बा उत्कलीय परंपरा और संस्कृतिर कथा हो, से जो विशालता रहिछि ताको भांगी बिकी भांगी खाउथबो आउ केते काल। ताको तमे एमिति केते काल आउ बिकी भांगी खाउथबो कवि एठी वर्णना करिसंती। से प्रतिष्ठा निजे तिले न बढ़ाई करुथिबो आउ केते ता बढ़ाई। से जो प्रतिष्ठा रहिछि ताको तिले न बढ़ाई, तिले माने टिके मध्य किंचित मात्र ताको वृद्धि करूनो तम माने कौन करूछ करुथिबो आउ केते ता बढ़ाई। बढ़ाई अर्थात अहंकार। केते अहंकार करुथुबो, से प्रतिष्ठा निजे तिल न बढ़ाई सेगुड़ा को बढ़ाइबार चिंता नहीं। जो बापा गोटे घर करथिले किंबा हमको 10 लाख टंका देइथिले ताकू आमे 12 लाख न करी ताकू सेठरू 50% आमे खर्च कर दउछे, 5 लाख कर दउछे। आ से अहंकार रे आमे बंचुछे जे मो बापा मो पई 10 लाख टंका रखि दैचंदी, मो बापा मो पई एतिकी घर रखि दैचंदी, मो बापा मो पई एतिकी जमी रखि दैचंदी, ताको बढौने आमे। से सेठी केते सुंदर भाव व्यंगात्मक भाव रे कहिचंदी जे से प्रतिष्ठा निजे तिले न बढ़ाई करूथबो आउ केते ता बढ़ाई। से जो तार केते अहंकार, से जो अहंकार को केते एमिति कहउथबो केते लोकଙ୍କ आगरे थिले आगे जे हूँ उत्कलर स्वामी बन्ही शिखा परी सदा ऊर्ध्वगामी। थिले आगे जे हूँ उत्कलर स्वामी अर्थात पूर्वरु उत्कलर जो माने राजा थिले। स्वामीर अर्थ कौन ना राजा, जे राजा थिले जे मुखिया थिले। बन्ही शिखा परी ऊर्ध्वगामी, बन्ही शिखा परी ऊर्ध्वगामी। बन्ही शिखा कौन निया, बन्ही अर्थात निया, नियार शिखा कौन सब बेले ऊर्ध्वगामी। निया शिखा निया सब बेले कौन होथबो ऊपर को ही जळुथबो, निया केबे कौन तळु को जळे ना। तो बन्ही शिखा परी से माने कौन थिले ना ऊर्ध्वगामी थिले। से माने तांकर प्रतिष्ठा विशाल थिला एवं से माने आगो को बढ़ुथिले ना कि
जो पूर्व पुरुषंकर प्रतिष्ठा को भांगी थिले एवं ताकू से जो अहंकार को लेकर आगू बढ़ुले से निज बल आग को बढ़ुले किंतु वर्तमान समय जो राज दरबार राजा माने एपरी करुछंती बोली कवि एठारे कहिसंती तुम्हे से ही वंशर संतति जलधारा परी हेल अधोगति तुम्हे से वंशर संतान होई कि कौन हिच ना जलधारा परी अधोगति हिच जलधारा सब बोले कौन ना निम्नगामी कौन हिच ना निम्नगामी हिच तुम्हे होई से ही वंशर संतति जलधारा परी हेल अधोगति जलधारा परी तमे निम्नगामी हो जाइछ तुम्हें आउ बन्हीशिका परी ऊर्ध्वगामी न कौन हिच ना जलधारा परी तुम्हें से वंशर जो को वंशर ना केसरी वंशर संतान होइकी भी कौन हिच ना जलधारा परी हेल अधोगति निम्नगति हो जाइछ तुम्ह पितृगण परम उदार राज्य मणुथिले एक परिवार जो मानववादर वार्ता देइछन्ति जो मानविकतार वार्ता देइछन्ति उदार अर्थात सहनशील बा सहयोग करि पारुथबा किंबा निजर हृदय को शांत एवं सरल लोक राज्य मणुथिले एक परिवार तुम पितृगण तुम पूर्व पुरुष कौन थिले ना उदार चिंता चेतनार व्यक्ति थिले आउ राज्य को गोटे परिवार बोली भाबुथिले समग्र राज्य को किंतु तुमे कौन करूछ कहीं गला से ही प्राचीन सुधारा प्राचीन अर्थात पुरुणा कहीं गला से ही प्राचीन सुधारा सुधारा अर्थात से जो सुसंपर्क से सुसंपर्क कुआडे गला राजा प्रजा एबे हेले बाज पारा बाज अर्थात संचाण तमे समस्त छंचाण पक्षी देखिथिबो आ पारा संचाण आ पारा भितरे कौन संपर्क खाद्य खादकर संपर्क संचाण होची शिकारी आ तार शिकार के होची ना होची पारा से कौन कहउछन्ती कवि ना तुम पितृगण थिले परम उदार राज्य मनु थिले एक परिवार तुम पितृगण परम उदार थिले समग्र राज्य को गोटे परिवार मानु थिले आ तमे कौन करूछ ना काहे गला सेही प्राचीन सुधारा राजा प्रजा एबे हेले बाज पारा राजा और प्रजा मध्य रे वर्तमान शिकार और शिकारी रो संपर्क शत्रु रो संपर्क बाज और पारार संपर्क एटा क्वेश्चन आसीबो कोन ना राजा प्रजा भितरे कौन संपर्क राजा प्रजा भितरे बाज आउ पारार संपर्क वर्तमान समय रे राजा और प्रजा भितरे संपर्क होची खाद्य खादकर बा शत्रुर शिकारी आउ शिकार काढ़ी नेला राज भोग अभिलाष प्रजा मुखु तांक श्रमार्जित ग्रास काढ़ी नेला राज भोग अभिलाष अर्थात आशा तमर जो आशा रही से कौन कर जो राज भोगर आशा से जो राज भोगर आशा क्या को काढ़ी नौची ना प्रजा मुखु प्रजा मानकर मुहरु तांको श्रमार्जित अर्थात परिश्रम रे जहा से अर्जन करिसंती से परिश्रम अर्जित ग्रास अर्थात जहाँ भी खाद्य जहाँ भी जिनस से अर्जित करिसंती से कौन करुछि ना राजार भोग अभिलाष तांको ता प्रजा मुहरु काढ़ी के नहीं जाउछि तो सेठी कौन कहिसंती प्रथमे कौन कहिसंती ना तुम पूर्व पुरुष थिले उदार आ समग्र राज्य को गोटे परिवार मन करुथिले आ तमे एबे बाजपारार संपर्क रखुछ से जो प्राचीन सुधारा थिला से सुधारा को तमे कौन करिछ ना उल्टई देइछ तमे से सुधारा को बदलई देइछ काढ़ी नेला राज भोग अभिलाष प्रजा मूर्खतांक श्रमार्जित ग्रास देशी होई तुम्हे आचरिल नीति निर्मम विदेशी सर्वशोषी नीति देशी होई तुम्हे आचरिल नीति नीति एठी देखो नीति आ नीति दीटा नीति अछि प्रथम नीति अर्थात कौन ना नीति दिन सबुदिन नीति दिन बा प्रतिदिन सबुदिन निर्मम विदेशी सर्वशोषी नीति ए नीति कौन ना नियम जहा कवि एठी कहउचंती कौन ना देशी होई तुम्हे आचरिल नीति तुम्हें देशी है कि कौन ना सबुदिन
आचरिल बा आचरण कल कौन आचरण कल ना निर्ममी विदेशी सर्वशोषी नीति समस्त को शोषण करिवार नियम तमे आचरिल बा निजे सेगुडा को परिणाम कल जे देशी होई तुम्हें आचरिल नीति निर्मम विदेशी सर्वशोषी नीति समस्त को शोषण करिवार तमे नियमटा को आचरी नहीं गल जोड़ा कि बाज पारार संपर्क एवं प्रजार मुहरु तांकर श्रमार्जित ग्रास को तमे छड़ेई नेल बात्सल्य न बांधी प्रजांकर चित्त विदेशी संगीने कले कल तांकु भीत बात्सल्य बात्सल्य अर्थात ममता जो कहा जाए जे बात्सल्य ममता बात्सल्य प्रेम जो ममता स्नेह श्रद्धा रे बांधी प्रजांकर चित्त चित्त अर्थात मन बा हृदय तांकर मन को तमे बात्सल्य प्रेम रे न बांधी कौन कल ना विदेशी संगीने संगीने अर्थात बंधुक मुन्नरे संगीनर अर्थ कौन ना बंधुक संगीनर अर्थ कौन ना बंधुक मुन्न हमें कौन कल ना बंधुक मुन्नरे विदेशी बंधुक मुन्नरे तांको भीत अर्थात भय भय कराइल कौन कल ना बात्सल्य न बांधी प्रजांकर चित्त विदेशी संगीने कले तांको भीत तांको कौन कल ना भयभीत कल बंधुक मुନରେ तांको डरेइल बाज आ पारार संपर्क सृष्टि करैल एवं तांको मुहरु तांकर परिश्रम द्वारा तांके जो धन बा जो मान एवं खाद्य शस्य जहाँ भी उपार्जन करथिले से जिंस को कौन कल ना से द्रव्य को कौन कल ना काढ़ी नेल तमे बदली गल ए विषय रे कवि व्यंग्यात्मक भाव रे उपस्थापना करछंती परे कौन हेछि गंता घर हैला तुम्भर सर्वस्व गंता घर अर्थात जोठा में द्रव्य रखंती सेटा कौन हैला ना तुम्भर सर्वस्व से गंता घर हैला तमर सबु किछि सर्वस्व अर्थात सबु किछि जो द्रव्य रखिबार भंडार गंता घर अर्थात भंडार से भंडार कौन है ना तमर सबु किछि हैला तमर प्रजा माने आ किछि हेलेनी तमर भंडार घर ही तमर सर्व किछि हैला सर्वस्व प्रासाद गाभी हस्ती आ अश्व गंता घर हैला तुम्भर सर्वस्व सर्वस्व प्रासाद गाभी हस्ती अश्व जो प्रसाद जो राज प्रासाद आउ गाभी अर्थात गाई हस्ती हाथी आ अश्व माने घोड़ा एहा ही तमर सबु किछि हैला कौन हैला ना गंता घर हैला तुम्भर सर्वस्व सर्वस्व प्रासाद गाभी हस्ती अश्व गाई घोड़ा आउ हाथी ही तमर सबु किछि तमर गंता घर ही तम पई सबु किछि प्रजा माने तम पई किछि मध्य नुहंती तमे ओलटा तांकु अत्याचार करिकि तांकर समार्जित ग्रास को छड़ेई नउछ राजधर्म हैला प्रजा धन बुहा मंत्री हेले खळ खंट कान कुहा राजधर्म हैला प्रजा धन बुहा मंत्री हेले खळ खंट आउ कान कुहा राजधर्म प्रकृत रे कोन ना प्रजा को सेवा करिबा जो कुहा जाए जे राम राज्यर स्थापन राम राज्य कहीं ना राम होउचंती मर्यादा पुरुषोत्तम राम एमिति एक राज थिले जे कि तांको प्रजा मानकर तिले मात्र दुख देखि पानथिले सबु दुख को से कोन करथिले ना लाघव करिबा पई चेष्टा करथिले किंतु एठी कोन हेछि ना जो कटक बारबाटी दुर्ग रे जो राज दरबार बसिछि से राज दरबार रे थिबा राजा माने कोन हेले ना प्रजा धन बुआ प्रजा मानकर धन को बोही नबारे व्यस्त रहिले निज गंता घर को ही सब किछि भाबिले निज प्रसाद को ही सब किछि एवं जो प्रजा मानंकु तुच्छ मन कले बा हेय मन कले मंत्री हेले मंत्री माने हेले राजा तो राजा तो निज धर्म बोली कि प्रजा धन बुहाला मंत्री हेले खळ अर्थात खळ प्रकृति को प्रकृति रो लोक हेले खंट अर्थात टाउट्रिया बोली जो कहंती जे किछि भी आ कथा ताकू ता कथा आकू एई सब एवं कान कुहा बा मिथ्या प्रचारणा बा मिथ्या प्रतारणा जो मिछरे राजा को कौन कले ना कुनीति बा प्रजाधन बोहिबा पई एई सब कथा कहिले तंडी दुखी रंक अरक्षित रांड तंडी अर्थात चोरेई नेले दुखी रंक अरक्षित रांड तंडी अर्थात नहीं गले किए नहीं गले ना राजा राजा धर्म हैला प्रजा धन मुआ तंडी दुखी रंक अरक्षित रांड विदेशी को खुआइल कुकुडांड ना तंडी अर्थात शोषण का को शोषण कले ना दुखी लोकन को दरिद्र लोकन को रंक अर्थात कौन ना
जे गोटे आतुरतार सहित को जिनस को जगी बा ताकू से जिनस निहाती दरकार थी जमी खाद्य खाइबा कथार कहते ये खाइबा रंकाड़ियाटा ये पढ़ा रंकाड़िया ये पाठ पढ़ुची आम सहित मिशुनी ये करूनी कि खाइबा को देदेली ये सब किसी काम करदेव से जो खाद्य प्रति जो मैंने आतुरतार थिले अरक्षित अर्थात जहाँ को रक्षा करने किए नहीं जे बासगृहहीन रांड अर्थात विधवा ये जो दुखी रंक अरक्षित रांड एमानंकु शोषण करिबा एमानंक ठारू नेई विदेशी को खुआइल कुकुटा अंड अर्थात कुकुडार अंडा कुकुडार अंडा खोइल क्या शोषण कल ना दुखी रंक अरक्षित रांड 4 जन दुखी वर्गर लोक रंक वर्गर लोक जो माने बासगृहहीन अरक्षित एवं रांड विधवा अर्थात दुखी से दुखी बा जो प्रजा माने थिले सेमानंकु कोन कल ना शोषण कल सेमानंकु शोषण करी कोन कहल ना विदेशी को खुआइल कुकुडा अंड जो विदेशी माने थिले सेमानंकु कुकुडा अंडा खुआइल न पाइले दुखी प्रजा खुद कुंडा नेले घी अटा संगे छाग मुंडा कांड ज्ञानहीन कांड पृष्ठ हुंडा न पाइले दुखी प्रजा खुद कुंडा जो दुखी प्रजा थिले तांको खुद कुंडा भी मिलिलानी खुद कुंडा माने कोन खुद कुंडा तो हमें खाद्य रे नियंतिनी अति जेते बेले गोटे विषम परिस्थिति सृष्टि हुए सेते बेले हमें खुद और कुंडा खाआंती खुद और कुंडा साधारणतः गृहपालित पशु मानक दिया जाए खाइबा पई बा गाई मानक दिया जाए खाइबा पई से दुखी प्रजा मानक स्थिरे मात्र खुद कुंडा मध्य मिललानी न पाइले दुखी प्रजा खुद कुंडा नेलो घी अटा संगे छाग मुंडा अर्थात छेली मांस छेली मांस तमें नहीं कि विदेशी को खुआइल विदेशी को घी अटा संगे छाग मुंडा एवं कुकुडार अंडा प्रश्न आसीपारे जे देशीय राजा माने विदेशी मानंकु केउ सबु द्रव्य प्रदान करुथिले घी अटा संगे छेली मांस एवं कुकुडार अंडा प्रदान करुथिले एपटे प्रजा किछि न पांतु प्रजा को किछि मध्य न मिलु निजर लोकन को किछि न मिलु किंतु आमे पर लोकन को जिंस आम निजर द्रव्य प्रदान करिबा कांड ज्ञानहीन कांड पृष्ठ हुंडा कांड ज्ञानहीन अर्थात जार साधारण ज्ञान नुहंती कहंती ए तोर कांड ज्ञान नाही कि रे तोर एडा नाही कि रे कांड ज्ञान नाही तो कांड ज्ञानहीन साधारण ज्ञान मध्य नथिबा लोक साधारण ज्ञानहीन लोक जा पाखरे किछि भी बुद्धि नाही कांड पृष्ठर अर्थ होची ना अस्त्र व्यवसायी अस्त्र व्यवसायी जो हुंडा अस्त्र व्यवसायी थिले से माने कोन कांड ज्ञानहीन हुंडाटा बोली कहंती जेमिति कथारे तू हुंडाटा गिरे तते पाठ साठ आसुनी तते किछि भी आसुनी कहंती सेमिति कांड ज्ञानहीन कांड पृष्ठ हुंडा अर्थात जार साधारण ज्ञान नहीं से जो अस्त्र व्यवसायी माने मध्य कौन कले जहा को पड़िला ताको अस्त्र देले एबे अस्त्र अछि दुई प्रकार लोक रहउचंती सैनिक रहउचंती एवं डकैत रहउचंती तो हमें सब बेले अस्त्र कहा पाखे रहिला हमको सेफ्टी बा हमको सुविधा हबो ना सैनिक को पाखरे काहे के ना से माने अहरह दिन रात्रि हमर सुरक्षा पई प्रहर करूचंती सजाग रहउचंती आ डकैत पाखरे जदि रहिबो से कोन हबो से डकैत हमको ही अटैक करिवो आमको ही मारिवो तो सेति पई कहा जाय कांड ज्ञानहीन कांड पृष्ठ हुंडा न पाइले दुखी प्रजा खुद कुंडा नेले घी अटा संगे छाग मुंडा कांड ज्ञानहीन कांड पृष्ठ हुंडा जो साधारण ज्ञान नथिबा अस्त्र व्यवसायी माने एगुडाक सबु नेले अभिष्ट देवता कल लोभ प्रेत नचेतिल खाई विपदर बेत अभिष्ट देवता अभिष्ट देवता कल लोभ प्रेत नचेतिल खाई विपदर बेत अभिष्ट देवता अर्थ कौन ना इष्ट देवता तो जागा नहीं अभिष्ट देवता अर्थ इष्ट देव जेमिति घरर इष्ट देव थांती जे सबु समय रे हमकु रक्षा करंती जहा को हमें प्रार्थना करी किछि घरर शुभ कार्य
বা ଅଞ୍ଚଳର ଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରୁ। ଅଭିଷ୍ଟ ଦେବତା କଲ ଲୋଭ ପ୍ରେତ, ନା ଏ ଯୋଉ ଇଷ୍ଟ ଦେବତା ଥିଲେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତମେ ଲୋଭ କରାଇଲା ଭଳି ପରିସ୍ଥିତି ଆଣିଲ ହେରି। ଘରେ ଯଦି ଗୋଟେ ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ଚାଲିବ ତ ଘରର ମୁଖିଆଙ୍କୁ ନିହାତି ଭାବରେ ଦୋଷ ଦିଆଯିବ। ତ ଠିକ ସେମିତି ହିଁ ହେଲା। ଅଭିଷ୍ଟ ଦେବତା କଲ ଲୋଭ ପ୍ରେତ, ପ୍ରେତ ଅର୍ଥାତ ଆତ୍ମା, ଅତୃପ୍ତ ଆତ୍ମା। ଅତୃପ୍ତ ଆତ୍ମା ଯୋଉମାନେ ତୃପ୍ତ ହେଇନାହାନ୍ତି ସେମାନେ କଣ ସବୁବେଳେ ଲୋଭୀ ହେବେ ଯେ ମତେ ଏଇ ଜିନିଷଟା ମିଳିଯାଉ। ସେମାନେ ସବୁବେଳେ ତୃପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ମତେ ଏଇ ଜିନିଷଟା ମିଳିଲାନି, ମୁଁ ଏଇ ଜିନିଷଟା ଖାଇ ପାରିଲିନି, ମୁଁ ଏଇ ଜିନିଷଟା ପିନ୍ଧି ପାରିଲିନି, ମୁଁ ଏଇ ଜିନିଷଟା ଏଇ ଗାଡିରେ ଯାଇ ପାରିଲିନି, କି ମୁଁ ଏ ଜାଗା ବୁଲି ପାରିଲିନି। ଠିକ ସେପରି ଅଭିଷ୍ଟ ଦେବତା ଇଷ୍ଟ ଦେବତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତମେ କଣ କଲ ନା ଲୋଭ ପ୍ରେତ, ଲୋଭ ଜତାଇଲ, ନଚେତିଲ ଖାଇ ବିପଦର ବେତ। ତମେ ବିପଦର ବେତ ବା ବିପଦର ମାଡ଼ ବା ବିପଦର ସଙ୍କଟ ସୃଷ୍ଟି ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ଚେତିଲନି। ଅର୍ଥାତ କଣ ହେଲନି ନା ସଜାଗ ହେଲନି। କବି ଏଠାରେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କଣ କରିଛନ୍ତି ନା ସମାଲୋଚନା କରିଛନ୍ତି। ସାହିତ୍ୟରେ ସମାଲୋଚନା ହଉଛି ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଂଶ। କାହିଁକି ନା ଯଦି ଗୋଟେ ସମାଜକୁ ସଜାଗ କରିବା ପାଇଁ ସମାଲୋଚନା ବ୍ୟଙ୍ଗାତ୍ମକ କବିତା ଲେଖାଯାଏ। ତ ଏଠି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବଡପଣରେ ସେ କଣ କରିଛନ୍ତି ନା ଦରବାରରେ ଥିବା ଯୋଉ ଅହଂ, ଈର୍ଷା ଏବଂ ଗର୍ବର ସହିତ ଥିବା ରାଜା ଓ ରାଜକର୍ମଚାରୀ ଓ ଜମିଦାର ମାନଙ୍କୁ ବ୍ୟଙ୍ଗାତ୍ମକ ଶୈଳୀରେ ସମାଲୋଚନା କରୁଛନ୍ତି। ଅଭିଷ୍ଟ ଦେବତା କଲ ଲୋଭ ପ୍ରେତ, ନଚେତିଲ ଖାଇ ବିପଦର ବେତ। ତମେ ବିପଦର ମାଡ଼ ବା ବିପଦର ସଙ୍କଟ ସୃଷ୍ଟି ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ମାନେ ଚେତିଲ ନାହିଁ। ସଦା ହୋଇ ପାପ ଦ୍ରବିଣ ପ୍ରତ୍ୟାଶୀ, ପ୍ରଜା ମଧ୍ୟ ପାପ ବୃଦ୍ଧି କି ମନାସି। ତମେ କଣ ହେଲ ନା ସଦା ହୋଇ ପାପ ଦ୍ରବିଣ ପ୍ରତ୍ୟାଶୀ। ପ୍ରତ୍ୟାଶୀ ତମେ ସବୁବେଳେ ପାପ ଦ୍ରବ୍ୟକୁ ପ୍ରତ୍ୟାଶୀ ହେଲ ବା ପାପ ଦ୍ରବ୍ୟର ପାଇବାକୁ ଆଶା କଲ। ପ୍ରତ୍ୟାଶୀ ଅର୍ଥ କଣ ନା ପାଇବାକୁ ଯିଏ ଆଶା କରେ। କଣ ପାଇବାକୁ ଆଶା କଲ ନା ପାପ ଦ୍ରବ୍ୟ, ପାପ ଦ୍ରବିଣ, ସବୁବେଳେ ପାପ ଜିନିଷ ପାଇବା ପାଇଁ ଆଶା କଲ। ପ୍ରଜା ମଧ୍ୟ ପାପ ବୃଦ୍ଧି କି ମନାସି, ନା ମନେ ମନେ କଣ ଚିନ୍ତା କଲ। ମନାସି ଅର୍ଥାତ ଚିନ୍ତା କରିବା। କଣ ଚିନ୍ତା କଲ ନା ପ୍ରଜା ମାନଙ୍କର କିପରି କ୍ଷତି ହଉ, ପ୍ରଜା ମାନେ କିପରି କଷ୍ଟ ଭୋଗ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଆମ ପାଇଁ ଆମର କଣ ନା ହାତୀ, ଘୋଡା, ଗାଈ ଆଉ ଗନ୍ତାଘର ଆଉ ପ୍ରାସାଦ ହିଁ ଆମ ପାଇଁ ସବୁ କିଛି। ପ୍ରଜା ମାନଙ୍କର ସବୁ କିଛି ଚୁଲିକି ଯାଉ। କଥାରେ କୁହନ୍ତି ନା ତୋର ସବୁ କିଛି ଚୁଲିକି ଯାଉ, ମୁଁ କିନ୍ତୁ ଉପରେ ଥାଉ। ତ ଠିକ ସେପରି ନା ସବୁ ଖରାପ ଜିନିଷ ପାଇବା ପାଇଁ ତମେ ଆଶା କଲ। କେମିତି ଆଶା କଲ ନା ପ୍ରଜା ମାନଙ୍କର ଖରାପ ହେଇଯାଉ। ପ୍ରଜା ମାନଙ୍କ ପାପ ବୃଦ୍ଧି କି ମନାସି, ସଦା ହୋଇ ପାପ ଦ୍ରବିଣ ପ୍ରତ୍ୟାଶୀ। ସବୁବେଳେ ଏ ଯୋଉ ପାଇବା ଆଶାରେ ତମେ ରହିଲ। ରହିଥାଅ ଟାକି କରି ଜରିମାନା, ଧନେ ପୁରାଇବା ଲାଗି ମାଲଖାନା। ରହିଥାଅ ଟାକି କରି ଜରିମାନା, ଧନ ପୁରାଇବା ଲାଗି ମାଲଖାନା। ତମେ ସବୁବେଳେ ଟାକି ଅର୍ଥାତ ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ। କଣ ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ ନା ଜରିମାନା ଆଦାୟ କରିବା ପାଇଁ। କୌଣସି ବି ଗୋଟେ କାରଣ ଦେଇଦେବେ, ତୁ ଜରିମାନା ଦେ। ସେ ରାସ୍ତାରେ ଛେପ ପକେଇଲେ ଜରିମାନା ଦେ, କିମ୍ବା ଗୁଟଖା ଖାଇଲେ ଜରିମାନା ଦେ। ଏଇଗୁଡାକ ଜିନିଷ ନୁହଁ। ଏମିତି ଖରାପ କାମ କଲେ ଜରିମାନା ନୁହଁ। କିଏ କିଛି ବି କାମ କଲା, କିଛି ବି ଭୁଲ ନଥାଇ ମଧ୍ୟ ତମେ କଣ ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥାଅ ଟାକି କରି ଜରିମାନା। ଜରିମାନା କେମିତି ଯୋଉ କୌଣସି ଉପାୟରେ ହଉ, ଜୋର ଜବରଦସ୍ତରେ ହଉ ଜରିମାନା ଆଦାୟ କରିବ। ଆଉ ଧନେ ପୁରାଇବା ଲାଗି ମାଲଖାନା। ସେ ଯୋଉ ଜରିମାନାର ଯୋଉ ଧନ ଆଦାୟ ହବ, ସେ ଧନକୁ କଣ କରିବ ନା ନିଜ ମାଲଖାନା ବା ଯୋଉ ଗନ୍ତାଘର ବା ଯୋଉ ପ୍ରସାଦ ରହିଛି, ସେ ପ୍ରସାଦରେ ପୁରେଇବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ତାଙ୍କର ଅପେକ୍ଷା ରହିଲା ଯେ ଜରିମାନା ଆଦାୟ କରିବା ଆଉ ଆମ ଗନ୍ତାଘରକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରାଇବା ବା ଆମର ମାଲଖାନାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରାଇବା। ଧନର ଲାଳସା ଜାଗ୍ରତେ ସ୍ୱପନେ, ଧନ ବିନୁ ନାହିଁ ଆନ ଚିନ୍ତା ମନେ। ଧନର ଲାଳସା ଜାଗ୍ରତେ ସ୍ୱପନେ, ଧନ ବିନୁ ନାହିଁ ଆନ ଚିନ୍ତା ମନେ। ଏଠି କୋଉ ଧନର କଥା କୁହାଯାଇଛି? ତମ ଧନର କଥା ନୁହଁ। ଏଠି ସେ ଧନ ନୁହଁ, ଏଠି ଅନ୍ୟ ଧନର କଥା କୁହାଯାଇଛି। ଧନର କଥାରୁ ମୋର ମନେ ପଡିଲା କଣ ନା ଶୟନେ ସପନେ ଅବା ଜାଗରଣେ। ଶୟନେ ସପନେ ଅବା ଜାଗରଣେ, ତମକୁ ଖୋଜେ ମୋ ମନ। ଧନ ରାତିର ସପନ, ଧନ ରାତିର ସପନ, ସକାଳ ସ୍ମରଣ। ଏ ମନ ଖୋଜେ ତମ ବାହୁର ବନ୍ଧନ। ଏଠି ଧନର ଅର୍ଥ କଣ? ତମ ଧନ ଜାନୁ ସୁନା ନୁହଁ। ଏଠି ଧନର ଅର୍ଥ ହଉଛି ନା ଅର୍ଥ ରାଶି। ଅର୍ଥ ରାଶି ଯୋଉ କହିଲି ମୁଁ, ଏଠି ଧନର ଲାଳସା ରହିଲା ତାଙ୍କୁ କୋଉଠି ରହିଲା ନା ଜାଗ୍ରତେ ଅର୍ଥାତ ଚେଇଁଥିବା ଅବସ୍ଥାରେ ରହିଲା। ଚେଇଁଥିବା ଅବସ୍ଥାରେ ରହିଲା। ସ୍ୱପନେ ଅର୍ଥାତ ନିଦ୍ରାରେ ଯେତେବେଳେ ରହିଲେ ସେତେବେଳେ ବି ରହିଲା। ତୁମକୁ ବି ରୁହେ ତମ ଧନର ଖ୍ୟାଲ ନା କଣ?
ତ ରାଜା ମାନଙ୍କୁ କଣ ଅର୍ଥ ରାଶି ଦରକାର ଥିଲା। ତ ଧନର ଲାଳସା ଜାଗ୍ରତେ ସ୍ୱପନେ ଧନ ବିନୁ ନାହିଁ ଆନ ଚିନ୍ତା ମନେ। ବିନୁ ଅର୍ଥାତ୍ ବିନା, ସେ ଧନ ବିନା ତାଙ୍କ ମନରେ ଆଉ କୋଉ ଚିନ୍ତା ନାହିଁ। ଶୋଇଲେ ଧନ, ଚେଇଁଲେ ଧନ, ଧନ ବିନା କିଛି ନାହିଁ। ତ ତମ ଧନ ବିନା ଯେମିତି ତମର କିଛି ନାହିଁ, ସେମିତି ଏ ଧନ ବିନା ରାଜା ମାନଙ୍କର କିଛି ନାହିଁ ବୋଲି ସେମାନେ କହିଲେ। ଧନର ସାଫଲ୍ୟ ସୁବୟ କେବଳ, ଯକ୍ଷ ପ୍ରାୟ ତାକୁ ଜଗି କେଉଁ ଫଳ। ଧନର ସାଫଲ୍ୟ, ଯୋଉ ଅର୍ଥ ଯୋଉ ଆମେ ରୋଜଗାର କରନ୍ତି, ସେଟା କେତେବେଳେ ସାଫଲ୍ୟ ହବ ବା କେତେବେଳେ ସଫଳ ହେବ, ଯେତେବେଳେ ତାକୁ ସୁବ୍ୟୟ ହେବ, ଯେତେବେଳେ ତାକୁ ସଠିକ କାମରେ ସତ୍ ମାର୍ଗରେ ବା ଧର୍ମ ରାସ୍ତାରେ ଆମେ ତାକୁ ବ୍ୟୟ କରିବା। ଯକ୍ଷ ପାଏ ତାକୁ ଜଗି କେଉଁ ଫଳ। ଯକ୍ଷ କିଏ? ଯକ୍ଷ ହଉଛନ୍ତି କୁବେରଙ୍କର ଯୋଉ ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର ରହିଛି ତାକୁ ଜଗୁଥିବା ଜଣେ ଦୂତ ବା ଜଣେ ରକ୍ଷକ, ସିଏ ହଉଛନ୍ତି ଯକ୍ଷ। ଧନର ସାଫଲ୍ୟ ସୁବୟ କେବଳ, ଯକ୍ଷ ପ୍ରାୟ ତାକୁ ଜଗି କେଉଁ ଫଳ। ତ ସେ ଯୋଉ ଯକ୍ଷ ପରୀକ୍ଷା ଜଗିକି ତାକୁ କିଛି ମିଳିବନି। ଧନକୁ ଯଦି ଆମେ ଷ୍ଟୋର କରି ରଖିବା ତ କିଛି ମିଳିବନି। ଧନର ସାଫଲ୍ୟ, ଧନ ଆମେ ଯୋଉ ଅର୍ଜନ କରୁଛେ ସେଟାର କେତେବେଳେ ସେ ସାଫଲ୍ୟ ହବ ବା କେତେବେଳେ ସେ ସଫଳତା ପାଇବ, ଯେତେବେଳେ ସୁବ୍ୟୟ ହବ। ଏଟା ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ ଯେ ଧନ କେତେବେଳେ ସାଫଲ୍ୟ ହବ, ଯେତେବେଳେ ସୁବ୍ୟୟ ହବ। ତ ଯକ୍ଷ ପରୀକ୍ଷା ଜଗିକି ତାକୁ କିଛି ଫାଇଦା ହିଁ ନାହିଁ। ମଞ୍ଚେ କେତେ ଆସି କେତେ ଗଲେ ଭାଇ, ମଞ୍ଚେ କେତେ ଆସି କେତେ ଗଲେ ଭାଇ, କିଏ ନେଇଗଲା କି ଧନ ମୁଣ୍ଡାଇ। କବି ଏଠି କଣ କହୁଛନ୍ତି ନା, ଏ ଯୋଉ ମଞ୍ଚ ରହିଛି, ଏ ଯୋଉ ସମାଜର ମଞ୍ଚ ରହିଛି, ଯୋଉ ଜୀବନ ରୂପକ ମଞ୍ଚ ରହିଛି, ସେଠାରେ କେତେ ଆସି କେତେ ଗଲେଣି, କେତେ ଆସିଲେଣି କେତେ ଗଲେଣି, କିଏ ନେଇଗଲା କି ଧନ ମୁଣ୍ଡାଇ। କିଏ କୋଉ ଧନ ମୁଣ୍ଡେଇକି ନେଇଯାଉଛି କି। ଏବେ ତମେ ଯୋଉ କବିଙ୍କର କଥା ପଢୁଛ, ସିଏ କଣ ଧନ ଧରିକି ଯାଇଛନ୍ତି କି? ସିଏ ଯୋଉ ସୁନ୍ଦର କବିତା ରଚନା କରୁଛନ୍ତି, ଯୋଉ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କଥା ରଚନା କରୁଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ସିଏ ଆଜି କଣ ହେଇଛନ୍ତି ନା ଅମର ରହିଛନ୍ତି। ସେ ଆମ ପାଇଁ ସୁନା ଟଙ୍କା ଯୋଉ ଛାଡିକି ନେଇଛନ୍ତି, ସେଗୁଡାକ ଆମେ ତାଙ୍କୁ ଅମର ରଖିନି, ତାଙ୍କୁ ଅମର ରଖିଛି ତାଙ୍କର ସୁନ୍ଦର କୀର୍ତ୍ତି। ତ ସେଠି ଏଠି କବି କହିଛନ୍ତି ଯେ ମଞ୍ଚେ କେତେ ଆସି କେତେ ଗଲେ ଭାଇ, କିଏ ନେଇଗଲା କି ଧନ ମୁଣ୍ଡାଇ। କିଏ କଣ ଅର୍ଥ ନେଇଗଲା, କିଏ କୋଉ ସୁନା ରୂପା ନେଇଗଲା, କିଏ କିଛି ବି ନେଇପାରିବନି, ସବୁ ଏଇଠି ହିଁ ରହିଯିବ। ଏହା କହି ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ରାଜ ଦରବାରରେ ଯୋଉ ରାଜା ଆଉ କର୍ମଚାରୀ ମାନେ ଥିଲେ, ଅହଂଭାବୀ ଗର୍ବୀ କର୍ମଚାରୀ, ସେମାନଙ୍କୁ ସେ ବୁଝଉଛନ୍ତି। ତ ପରେ କଣ ଅଛି ନା, ପଡିତ ରହିଲେ ପଛେ ହାତୀ ଘୋଡା, ପଡିତ ରହିଲା ସୁନା ରୂପା ତୋଡା। ପଡିତ ରହିଲେ ପଛେ ହାତୀ ଘୋଡା, ତମେ ମରିଗଲା ପରେ କଣ ହାତୀ ଘୋଡାଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗକୁ ବୋହିକି ନବ କି? ନା, ସ୍ୱର୍ଗ କେତେବେଳେ ଦେଖିବ ନା ଯେତେବେଳେ ସେ ନିଜ ଦେହ ତ୍ୟାଗ କରିବ। ତ ପଡିତ ରହିଲେ ପଛେ ହାତୀ ଘୋଡା, ହାତୀ ଘୋଡା ଆଉ କଣ ପଡି ରହିଲା ନା ସୁନା ରୂପାର ତୋଡା। ଯୋଉ ଫୁଲ ତୋଡା ଯେମିତି, ଏମିତି ସୁନା ରୂପା ହାତୀ ଘୋଡା ସବୁ ଏଠି ହିଁ ରହିବ। କେବଳ କଣ ଯିବ ନା ତୁମର ଆତ୍ମା ଯିବ। ପଡିତ ରହିଲେ ପଛେ ହାତୀ ଘୋଡା, ପଡିତ ରହିଲା ସୁନା ରୂପା ତୋଡା। ତ ସବୁ କିଛି ଏଠି ପଡିକି ରହିବ, କିଛି ବି ତମେ ତମ ସାଙ୍ଗରେ ନେଇପାରିବ ନାହିଁ। ଏହା କହି କବି ବୁଝଉଛନ୍ତି ବ୍ୟଙ୍ଗାତ୍ମକ ଶୈଳୀରେ, ସେ ରାଜ ଦରବାରର କର୍ମଚାରୀ ମାନଙ୍କୁ ବୁଝଉଛନ୍ତି। ପଡିତ ରହିଲା ରତନେ ଭାସ୍ୱର, କୁବେର ଭଣ୍ଡାର ସମଗନ୍ତା ଘର। ଭାସ୍ୱର ଅର୍ଥାତ୍ ନା ଉଜ୍ଜଳ ବା ଆଲୋକିତ। ଯୋଉ ଆଲୋକିତ ରତ୍ନ ଥିଲା, ରତ୍ନ ସବୁବେଳେ କଣ କରିବ ନା ଚମକିବ। ସେ ଯୋଉ ଆଲୋକିତ ରତ୍ନ ରହିଲା, ଆଉ କୁବେର ଭଣ୍ଡାର, ମାନେ କୁବେରଙ୍କର ଭଣ୍ଡାର ସମ। କୁବେର ହଉଛନ୍ତି କଣ ନା ଧନର ରାଜା, ରତ୍ନର ରାଜା। ସେ କୁବେର ଭଣ୍ଡାର ସମଗନ୍ତା ଘର, ସବୁ ପଡି ରହିଗଲା। ତ କୋଶ୍ଚିନ୍ ପଚାରିବ କଣ କଣ ପଡି ରହିଗଲା ନା ହାତୀ ଘୋଡା, ସୁନା ରୂପା ଆଉ ରତନ ଭାସ୍ୱର, ଯୋଉ ରତ୍ନ, ଯୋଉ ମୋତି ହୀରା ମାଣିକ୍ୟ ସେଗୁଡାକ ଥିଲା। ଆଉ କୁବେର ଭଣ୍ଡାର ସମଗନ୍ତା ଘର, ଯୋଉ ଗନ୍ତା ଘରକୁ ସର୍ବସ୍ୱ ବୋଲି ଭାବୁଥିଲେ, ଯୋଉ ପ୍ରାସାଦକୁ ସର୍ବସ୍ୱ ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି, ସେ କୁବେର ଭଣ୍ଡାର ସମଗନ୍ତା ଘର ସବୁ କିଛି ଏଠି ରହିଯିବ, କେବଳ ତୁମର ଆତ୍ମା ହିଁ ଯିବ। ଜିଣିବାକୁ ନାହିଁ ଆଉ ଧରାଖଣ୍ଡ, ବୋଲି କଲେ ଯେହୁ ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଗଣ୍ଡ। କଣ କହୁଛନ୍ତି କବି ନା ଜିଣିବାକୁ ନାହିଁ ଆଉ ଧରାଖଣ୍ଡ, ବୋଲି କଲେ ଯେହୁ ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଗଣ୍ଡ। ନା ଜିଣିବାକୁ ଧରାଖଣ୍ଡ ନାହିଁ। ହଁ, ଯେତେବେଳେ ତମେ ପାଠ ପଢି ପଢି ରିଭିଜନ କରି କରି ଏକ୍ସାମ ପାଇଁ ସବୁ କିଛି ପଢିଦବ, ସେତେବେଳେ ପଢିବା ପାଇଁ କଣ ଥିବ କି? ଗୋଟେ ଯେତେବେଳେ ସିଲାବସ ଥାଏ, ସେ ସିଲାବସରେ ଯେତେବେଳେ ତମେ ଗୋଟେ ଥର, 2 ଥର, 4 ଥର ସାରି ଦିଅ, ଆଉ ପଢିବା ପାଇଁ କିଛି ବାକି ରହିନଥାଏ। କେବଳ
ପ୍ରାକ୍ଟିସ ର ଜରୁରୀ ଥାଏ। ଠିକ ସେପରି କବି ଏଠି କହୁଛନ୍ତି ନା ଜିଣିବାକୁ ନାହିଁ ଆଉ ଧରାଖଣ୍ଡ। ଆଉ ଧରାଖଣ୍ଡ ମା ଧରାଖଣ୍ଡ ଅର୍ଥାତ କଣ ନା ଧରଣୀ ବକ୍ଷର ଯୋଉ ଖଣ୍ଡ ରହିଛି ବା ଯୋଉ ରାଜ୍ୟ ରହିଛି ବା ଯୋଉ ଜମି ରହିଛି ତାହା ଆଉ କିଛି ମଧ୍ୟ ବାକି ନାହିଁ ଜିଣିବା ପାଇଁ। ବୋଲି କଲେ ଯେଉଁ ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଗଣ୍ଡ, ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଅର୍ଥାତ ଲୋତକ, ଗଣ୍ଡ ଅର୍ଥାତ ଗାଲ। ଲୋତକ, ଲୋତକର ଯୋଉ ବାରିଧାରା କାନ୍ଦିକି ତାଙ୍କ ଗଣ୍ଡ ଦେଶକୁ ବା ଗାଲକୁ ଓଦା କରୁଛି। କାହାର ଗାଲକୁ ଓଦା କରୁଛି ନା ମଲା ବେଳେ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର କି କହିଥିଲେ ତା ଚିତ୍ତେ ଥରେ ଧର। ନା ଜିଣିବାକୁ ନାହିଁ ଆଉ ଧରାଖଣ୍ଡ, ବୋଲି କଲେ ଯେଉଁ ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଗଣ୍ଡ, ମଲା ବେଳେ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର କି କହିଥିଲେ ତାହା ଚିତ୍ତେ ଥରେ ଧର। ନା କବି ଏଠି ରାଜା ମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ମଲା ବେଳେ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର ଯୋଉଟା କହିଛନ୍ତି ସେଇଟା ଥରେ ତମର ମନରେ ପୁରାଅ ବା ଚିତ୍ତରେ ଧର। ସ୍କନ୍ଦର ଅର୍ଥାତ କଣ ନା ରାଜା। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର, ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ରାଜା କିଏ ନା ଆଲେକଜାଣ୍ଡାର। ଆଲେକଜାଣ୍ଡାର ଯେତେବେଳେ କଣ କରିଛନ୍ତି ନା ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ରାଜ୍ୟ, ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ଦେଶ ଜୟ କରି କରି ଯାଇଛନ୍ତି। ସେ ସବୁ କଣ ହେଇଛି ନା ସମଗ୍ର ପୃଥିବୀ ତାଙ୍କର ପାଦ ତଳକୁ ଆସି ଯାଇଛି। ସେତେବେଳେ ସେ କଣ କରିଛନ୍ତି ନା ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ବା ବିସ୍ତାପି ହୋଇକି କହିଛନ୍ତି କଣ ନା ବୋଲି କଲେ ଯେଉଁ ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଗଣ୍ଡ, ସେ ତାଙ୍କର ଲୋତକର ଧାରା, ତାଙ୍କର ଲୁହର ଧାରା ତାଙ୍କ ଗଣ୍ଡ ଦେଶକୁ ଓଦା କରି ସାରିଲାଣି। ସେ କଣ କହୁଛନ୍ତି ନା ଏତେ ସବୁ ମାନେ ଜିନିଷ ହେଇଗଲା। ଯେତେବେଳେ ତମକୁ ଖାଇବା ଦିଆଯିବ ତମେ ଖାଇ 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 ଯେତେବେଳେ ତମ ପେଟ ଫୁଲ ହେଇଯିବ ତମେ କଣ କହିବ ମୁଁ ଆଉ ଖାଇପାରିବିନି। ଠିକ ସେପରି ତମେ ତା ପ୍ରତି ଘୃଣା ମନୋଭାବ ଆସିବ। ତା ପ୍ରତି ଯୋଉ ଅହଂଭାବ ଥିଲା, ଯେ ଯୋଉ ଖାଇବାର ଲାଳସା ଥିଲା, ସେ ଲାଳସା ବି ପଳେଇ ଯିବ। ତ ସିଏ ସେଇ ଜିନିଷ କହୁଛନ୍ତି ଯେ ଜିଣିବାକୁ ଆଉ ନାହିଁ ଧରାଖଣ୍ଡ, ବୋଲି କଲେ ଯେଉଁ ଅଶ୍ରୁସିକ୍ତ ଗଣ୍ଡ, ମଲା ବେଳେ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର କି କହିଥିଲେ ତା ଚିତ୍ତେ ଥରେ ଧର। ତମେ ଚିତ୍ତରେ ତମେ ମନରେ ଥରେ ଭାବ ଯେ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର କଣ କହିଥିଲେ ବା ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ରାଜା ଆଲେକଜାଣ୍ଡାର କଣ କହିଥିଲେ। କଣ କହିଥିଲେ ନା ବୋଇଲେ ପ୍ରାଣ ଗଲେ ପିଣ୍ଡ ଛାଡି, ନେବ ଯେବେ ମତେ କୋକେଇରେ କାଢି। ନା ବୋଇଲେ କଣ ବୋଇଲେ ନା ଏଇ ପ୍ରାଣ ପିଣ୍ଡ ଯେବେ ଛାଡିଯିବ, ଏ ଯୋଉ ପ୍ରାଣ, ଏ ଯୋଉ ଆତ୍ମା ଯେତେବେଳେ ଏ ଶରୀରକୁ ଛାଡିବ ବା ଏ ପିଣ୍ଡକୁ ଛାଡିବ, ନେବ ଯେବେ ମତେ କୋକେଇରେ କାଢି। କୋକେଇ ଅର୍ଥାତ କଣ ନା ଯୋଉଥିରେ ଶବକୁ ନିଆଯାଏ, ଯୋଉଥିରେ ମରିଗଲା ପରେ ଯୋଉ ଯୋଉ ଚାରି କାନ୍ଧରେ ବୋହିକି ନିଆଯାଏ କୋକେଇ, ସେଇଟା। ସେ କଣ କହୁଛନ୍ତି ନା ବୋଇଲେ ପ୍ରାଣ ଗଲେ ପିଣ୍ଡ ଛାଡି, ନେବ ଯେବେ ମତେ କୋକେଇରେ କାଢି। ଯେତେବେଳେ ମତେ ମୋର ଶରୀରରୁ ଆତ୍ମା ଅଲଗା ହେଇଯିବ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ମରିଯିବି, ମତେ ଯେତେବେଳେ କୋକେଇରେ କାଢି ନବ, ଦେଇଥିବ ତହିଁ ମୋ ଶବ ଶୁଆଇ, ବେନି ପାଶେ ବେନି କରକୁ ଝୁଲାଇ। ଦେଇଥିବ ତହିଁ ମୋ ଶବ ଶୁଆଇ, ବେନି ପାଶେ ବେନି କରକୁ ଝୁଲାଇ। ଯୋଉ କୋକେଇ କଣ, କୋକେଇ ହଉଛି ଶବ ନେବା ପାଇଁ ଗୋଟେ ପାଲିଙ୍କି ବା ଶବ ନେବା ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ ହଉଥିବା ଗୋଟେ ଉପକରଣ। ଦେଇଥିବ ତହିଁ ମୋ ଶବ ଶୁଆଇ, ମୋ ଶବକୁ ସେଠି ଶୁଆଇ ଦେଇଥିବ। ବେନି ପାଶେ ବେନି କରକୁ ଝୁଲାଇ। ବେନି ଅର୍ଥାତ ଦୁଇ, କର ଅର୍ଥାତ ହାତ। କଣ କରିଥିବ ଯେତେବେଳେ ମୋ ଶବକୁ ବୋହି ନବ, ଦେଇଥିବ ତହିଁ, ଯେତେବେଳେ କୋକେଇରେ ମୋ ଶବକୁ ନବ ଶ୍ମଶାନକୁ, ସେତେବେଳେ କଣ କରିଥିବ ନା ଦେଇଥିବ ତହିଁ ମୋ ଶବ ଶୁଆଇ, ବେନି ପାଶେ ବେନି କରକୁ ଝୁଲାଇ। ଅର୍ଥାତ ଯେତେବେଳେ ମୁଁ ମରିଯିବି, ଯେତେବେଳେ ମୁଁ ଶବ ହୋଇ ବୁହା ହେବି, ସେତେବେଳେ କଣ କରିଥିବ ନା ମୋର ଦି ହାତକୁ ଏମିତି ତଳକୁ ଝୁଲେଇ ରଖିଥିବ। କାହିଁକି ଝୁଲେଇ ରଖିଥିବ ନା ଦେଖି ଜାଣିବେ ଜଗତେ ସମସ୍ତେ, ଆସିଥିଲି ଫେରି ଗଲି ଶୂନ୍ୟ ହସ୍ତେ। ଯାହା ଦେଖି ଜାଣିବେ ଜଗତେ ସମସ୍ତେ, ଆସିଥିଲି ଫେରି ଗଲି ଶୂନ୍ୟ ହସ୍ତେ। ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଲୋକ ମରିଯାଏ ବା ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଲୋକ ଏଇ ଇହଧାମ ତ୍ୟାଗ କରେ, ଯେତେବେଳେ ସେ କୋକେଇରେ ବୁହା ହୋଇଯାଏ, ସେତେବେଳେ ତା ହାତରେ କଣ ଥାଏ କିଛି ମଧ୍ୟ ନଥାଏ। ତ ସେ ଜିନିଷ କିଏ କହିଥିଲା ନା ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ଆଲେକଜାଣ୍ଡାର କହିଥିଲେ, ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ସ୍କନ୍ଦର କହିଥିଲେ ଯେ ଦେଇଥିବ ତହିଁ ମୋ ଶବ ଶୁଆଇ, ବେନି ପାଶେ ବେନି କରକୁ ଝୁଲାଇ। ଯା ଦେଖି ଜାଣିବେ ଜଗତେ ସମସ୍ତେ, ଆସିଥିଲି ଫେରି ଗଲି ଶୂନ୍ୟ ହସ୍ତେ। ମୁଁ ଆସିଥିଲି ଯେମିତି, ଯେମିତି ଲଙ୍ଗଳା ହେଇ ଆସିଥିଲି, ଯେମିତି ଉଲଗ୍ନ ଅବସ୍ଥାରେ ଆସିଥିଲି, ମୁଁ ମରିଗଲା ପରେ ମଧ୍ୟ ସେମିତି ହିଁ ଯାଉଛି। ଯେମିତି ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଆଣି ନଥିଲି, ଯାହା ସବୁ ଏଇ ଧରାରୁ ପୃଷ୍ଠରୁ ପାଇଲି, ଏଇ ପରିବେଶରୁ ପାଇଲି, ସେଗୁଡାକୁ ସବୁ ମୁଁ ଏଠି ହିଁ ଛାଡି ଯାଉଛି। ଏହି ମହାବାକ୍ୟ ମନେ ମନେ ହେଜି, ସତ୍ୱଗୁଣ ଭଜ ଲୋଭ ମଦ ତେଜି। ଏଇ ଯୋଉ ମହାବାକ୍ୟ, କାହାକୁ ମହାବାକ୍ୟ କୁହାଯାଇଛି ନା ଦେଇଥିବ ତହିଁ ମୋ ଶବ ଶୁଆଇ, ବେନି ପାଶେ ବେନି କରକୁ ଝୁଲାଇ। ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ ମୋର ଦୁଇ ହାତକୁ ଏମିତି ଝୁଲେଇ ରଖିଥିବ, ଏହାକୁ ମହାବାକ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ମନେ ମନେ ହେଜି ସତ୍ୱଗୁଣ, ସତ୍ୱ ଅର୍ଥାତ ସାତ୍ଵିକ, ଯୋଉ ସରଳ ଚିନ୍ତା କର ବା
ଅହିଂସାର ଚିନ୍ତା କର ବା ସତ୍ ଚିନ୍ତା କର। ଭଜ ଅର୍ଥାତ ଭାବ। ଲୋଭ ମଦ ତେଜି, ଯୋଉ ଲୋଭ କରୁଛ ବା ଯୋଉ ମୋହ ମାୟା ମାଶ୍ଚର୍ଯ୍ୟରେ ବୁଡି ରହୁଛ ସେଗୁଡାକୁ ତେଜି ଅର୍ଥାତ ବର୍ଜନ କର। ସେଇ ଜିନିଷକୁ ସବୁ କଣ କର ନା ବର୍ଜନ କର। କେମିତି ବର୍ଜନ କରିବ ନା ଆଲେକ୍ସାଣ୍ଡର ଯୋଉ ମହାବାକ୍ୟ କହି ଯାଇଛନ୍ତି ତାକୁ ମନରେ ସ୍ମରଣ କରି, ସେଇ ତାକୁ ବୁଝି। ଅକାରଣେ କିମ୍ପା ତଣ୍ଡି ଅରକ୍ଷିତ, ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ସଞ୍ଚୁଅଛ ବିତ୍ତ। ଅର୍ଥାତ କଣ କହୁଛନ୍ତି ନା ତଣ୍ଡି ଅର୍ଥାତ ଶୋଷଣ କରୁଛ। କାହାକୁ ଶୋଷଣ କରୁଛ ନା ଅରକ୍ଷିତ ଦୁଃଖୀ, ଅରକ୍ଷିତ ରାଣ୍ଡ ଏବଂ ରଙ୍କ ଲୋକମାନଙ୍କୁ ଶୋଷିତ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ପୂର୍ବରୁ କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଠିକ ସେପରି କବି ଏଠି କଣ କହିଛନ୍ତି ନା ତମେ ଅକାରଣରେ ବିନା କାରଣରେ କଣ କରୁଥିଲ ନା ଜଗିକି ରହିଥିଲେ ଜରିମାନା ଆଦାୟ କରିକି ତାଙ୍କ ମାଲଖାନା ପୂରଣ କରିବା ପାଇଁ। ଠିକ ସେପରି ବିନା ଅକାରଣ ଅର୍ଥାତ ବିନା କାରଣରେ କିମ୍ପା ତଣ୍ଡି ଅରକ୍ଷିତ, ତଣ୍ଡି ଅର୍ଥାତ ଶୋଷଣ କରୁଛ। କାହାକୁ ଶୋଷଣ କରୁଛ? ଅରକ୍ଷିତ ଦୁଃଖୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ଶୋଷଣ କରି ତମେ କଣ କରୁଛ ନା ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ସଞ୍ଚୁଅଛ ବିତ୍ତ। ବିତ୍ତ ଅର୍ଥାତ ଧନ ସମ୍ପତ୍ତି। କେବଳ ରାଜା ମାନେ କଣ କରିଥିଲେ ସେ ସମୟରେ ନା ଧନ ସମ୍ପତ୍ତିର ଲୋଭ ରହୁଥିଲେ, ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ହେୟ ମନେ କରୁଥିଲେ, ତୁଚ୍ଛ ମନେ କରୁଥିଲେ। ନିଜର ଗର୍ବ ଅହଙ୍କାରକୁ ନେଇ ସେମାନେ ବଞ୍ଚୁଥିଲେ ଏବଂ ନିଜର ପ୍ରାସାଦକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରୁଥିଲେ। ଅକାରଣେ କିମ୍ପା ତଣ୍ଡି ଅରକ୍ଷିତ, ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ସଞ୍ଚୋତ ବିତ୍ତ। ଏଇ ଯୋଉ ଧରା ପୃଷ୍ଠରେ କିଛି ଦିନ ପାଇଁ ଗୋଟିଏ ସତ୍ୟ ହଉଛି ମୃତ୍ୟୁ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଜନ୍ମ ନେଇଛେ ମାନେ ମୃତ୍ୟୁ ଦିନେ ନା ଦିନେ ଆସିବ। ଆଉ ସେଇ ଯୋଉ କିଛି ସମୟର ଯୋଉ ଯାତ୍ରା ରୁହେ ତାକୁ ହିଁ କୁହାଯାଏ ଜୀବନ। ସେ ଯୋଉ ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ତମେ ଜୀବନ ଧାରଣ କରୁଛ ତା ପାଇଁ କାହିଁକି ଏତେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତମେ ଅକାରଣରେ ଦୁଃଖୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ଶୋଷଣ କରିକି କାହିଁକି ସଞ୍ଚୁଛ ବୋଲି କବି ଏଠାରେ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛନ୍ତି। ବୋଲାଓ ଜଗତେ ସିନା ଲକ୍ଷ୍ୟ ପୋଷି, ଫଳ ତୁମ୍ଭେ ଜଣେ ଜଣେ ଲକ୍ଷ୍ୟ ଶୋଷୀ। ତମେ ସିନା ସାରା ଜଗତରେ କହୁଛ ଯେ ତମେ ମାନେ ହଉଛ ଲକ୍ଷ୍ୟ ପୋଷୀ। ପୋଷୀ ଅର୍ଥାତ ପୋଷଣ। ତମେ କଣ କରୁଛ ନା ଆମେ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କୁ ପୋଷୁଛୁ, ଆମେ ସବୁ ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ପାଳନ କରୁଛୁ ବୋଲି ଯୋଉ ତମେ ବାହା ପାରିବା ପଣିଆ ନିଜର ଅହଂ ଗର୍ବ ଭାବ ଦେଖଉଛ, କିନ୍ତୁ ଫଳେ ପ୍ରକୃତରେ ତୁମ୍ଭେ ମାନେ ହଉଛ ଜଣେ ଜଣେ ଲକ୍ଷ୍ୟ ଶୋଷୀ। ତମେ ମାନେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କୁ ଶୋଷଣ କରୁଛ। ତମେ କାହାକୁ ପ୍ରକୃତରେ ଭଲ ପାଉନ, ତମେ ଜଗିକି ରହିଛ, ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛ ଆତୁରତାର ସହିତ କେମିତି ବିନା କାରଣରେ ଜରିମାନା ପକେଇକି ପ୍ରଜା ମାନଙ୍କ ଠାରୁ ଧନ ଆଣିକି ଆମେ କଣ କରିବା ନା ଆମ ମାଲଖାନାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା, ଅକାରଣରେ ପଇସା ଗଣିବା। ଅରକ୍ଷିତ ମାନଙ୍କୁ ତଣ୍ଡି ଅର୍ଥାତ ବିନା କାରଣରେ ଅକାରଣରେ ପଇସା ଲୁଟି ନେଇ, ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଲୁଟି ନେଇ ନିଜ ମାଲଖାନାକୁ ପୂରଣ କରି। ବୋଲାଏ ଜଗତେ ସିନା ଲକ୍ଷ୍ୟ ପୋଷି, ଫଳେ ତୁମ୍ଭେ ଜଣେ ଜଣେ ଲକ୍ଷ୍ୟ ଶୋଷୀ। ତମେ ମାନେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କୁ ପୋଷଣ କରୁନ, ଖାଲି ମିଛା କଥା କହି ସେମାନଙ୍କୁ ଶୋଷଣ କରି କଣ କରୁଛ ନା ଖାଲି ଜଗତରେ ଲକ୍ଷ୍ୟ ପୋଷି କହୁଛ, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ ତମେ ମାନେ ଲକ୍ଷ୍ୟ ଶୋଷୀ। ତମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଶୋଷଣ କରୁଛ, ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରତାରଣା କରୁଛ। ଏଇ ବିଷୟରେ କବି କହିଛନ୍ତି। ତାପରେ ଆମେ କଣ ପଢିବା ନା ଗଣିକା ଓକିଲ ଛାମୁଆ ପୋଷଣ, ଲାଗି କର କିମ୍ପା ପ୍ରଜାକୁ ଶୋଷଣ। ଗଣିକା ଅର୍ଥାତ କିଏ ନା ବେଶ୍ୟା, ଯୋଉ ନାରୀ ରୁହନ୍ତି ଯାହା ପାଖରେ କଣ କରାଯାଏ ନା ଦେହ ସୁଖକୁ ପୂରଣ କରାଯାଏ। ଗଣିକା ଓକିଲ ବେଶ୍ୟା ଛାମୁଆ ପୋଷଣ। ଛାମୁଆ ଅର୍ଥାତ ରାଜାଙ୍କ ପାଖ ଲୋକ, ସେମାନଙ୍କୁ ପୋଷଣ ଅର୍ଥାତ ପୋଷିବା ପାଇଁ, ସେମାନଙ୍କୁ ପୋଷିବା ପାଇଁ କିମ୍ବା ପ୍ରଜାଙ୍କୁ ଶୋଷଣ। ଗଣିକା ଓକିଲ ଛାମୁଆ ପୋଷଣ, ଲାଗି କର କିମ୍ବା ପ୍ରଜାଙ୍କୁ ଶୋଷଣ। ସେମାନଙ୍କୁ ପୋଷିବା ପାଇଁ କାହିଁକି ତମେ ପ୍ରଜାଙ୍କୁ ଶୋଷଣ କରୁଛ ବୋଲି କବି ପ୍ରଶ୍ନ କରିଛନ୍ତି। ପୂର୍ବରେ କଣ ପ୍ରଶ୍ନ କରିଥିଲେ ନା ଅକାରଣେ କିମ୍ବା ତଣ୍ଡି ଅରକ୍ଷିତ, ଅଳ୍ପ ଦିନ ପାଇଁ ସଞ୍ଚୁଅଥ ବିତ୍ତ। ପ୍ରତ୍ୟେକ ପଦରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଧାଡିରେ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ରାଜା ମାନଙ୍କର ଖରାପ କାମକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ସହିତ ସେ ରାଜା ମାନଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛନ୍ତି ଯେ ତମେ ଏମିତି କାହିଁକି କରୁଛ। ଯେ ଗଣିକା ଓକିଲ ଛାମୁଆ ପୋଷଣ, ଲାଗି କର କିମ୍ବା ପ୍ରଜାଙ୍କୁ ଶୋଷଣ। ତମେ ଏମାନଙ୍କୁ ସବୁ ପୋଷିବା ପାଇଁ କି ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ କାହିଁକି ବିନା ଦୋଷରେ ଶୋଷଣ କରୁଛ। ତମେ ସବୁ ଜାଣିଥିବ ରାଜନୀତିରେ ଏଇ ଜିନିଷ ସବୁ ହୁଏ ଯେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପୋଷଣ କରିବା ପାଇଁ ବିନା କାରଣରେ ଯୋଉ ଜନସାଧାରଣ ମାନଙ୍କୁ ଶୋଷଣ କରାଯାଏ। ସେଇ ସମୟରେ ଏହା ହୋଇଥିଲା। ତମେ ମାନେ ଶୁଣିଥିବ ଯେ ଗୋଟେ ଗୀତ ଥିଲା ଯେ ଆହା କି ସୁନ୍ଦର ରାଜନୀତି, ଉଡିଗଲେ ଦେଖ ପଲେ ହାତୀ, ଭଲ ବ୍ୟବସାୟ ରାଜନୀତି।
घर बाड़ेइब राताराती। तो ठीक सेमिति राताराती जदि घर बाड़ेबार अछि से कोन करथिले ना प्रजा माननकु शोषण करुथिले। प्रजा रक्त स्वेद लोतक अर्जित अभिशप्त राशि राशि पापवित्त। ना प्रजा मानकर रक्त स्वेद अर्थात झाड़ लोतक अर्थात लुह से माने जो कष्ट करिके जो कठिन परिश्रम करिके जो धन अर्जन करुथुलो से अभिशप्त राशि राशि पापवित्त से राशि की तमे माने कौन करुथुलो ना शोषण करुथुलो से गुडा सब कौन कह जीवो ना अभिशप्त से अभिशाप पड़िबो जेमिति कह जाय जे मो लुह तो ऊपर पड़िला कि ता लुह का ऊपर पड़ीगला जे से जो कष्ट करिके धन अर्जन करिछि एबे तमे कौन करथिबो ना कष्ट करिके धन अर्जन करथिबो से धन चोर तमठो चोरी की नहीं जीवो तो तुमको कष्ट लागिबो ना नहीं। ठीक से परि से समय रे कौन होतला ना प्रजा रक्त स्वेद लोतके अर्जित अभिशप्त राशि राशि पाप वित्त। जो वित्त अर्थात धन संपत्ति से धन संपत्ति पाप धन संपत्ति को केवल ठूल करिबारे बा जमा करिबारे से समय रे राजा माने लागिथिले। प्रायश्चिते व्यय न करी जतने पाप जो छ पापार्जित धने। प्रायश्चित तमे प्रायश्चित करूनो तो से माने अनुताप ही करूनथिले जे आमे प्रजा मानकठु चोरी करूछे प्रजा मानकु लुंठन करूछे एमली तांकर किछि भी मन रे दुख रहउनथिला। प्रायश्चिते व्यय न करी जतने पाप जो कर्म करूछ ताको प्रायश्चित बा ताको अनुताप करिवा पई व्यय करूनथिले। पाप जो छ पापार्जित धने पापर अर्जित पापार्जित अर्थात पाप कर्म करी जो अर्जित धन अर्जन करूछ से ताकू जो पाप अर्जो छ पापार्जित धने से पाप जो अर्जुन करूछ पापार्जित धन को लुटी करी तो कौन होची ना ताकू तमे प्रायश्चित रे मध्य व्यय करूना। अर्जुछ सिना केवल दुष्कृत घृष्टि मुखे डाली यज्ञ कुंड घृत। तमे कौन अर्जन करूछ केवल दुष्कृत दुष्कृत दु अर्थात खराब खराब केवल खराब काम बा खराब कीर्ति ही अर्जन करूछ। घृष्टि मुखे ढाली यज्ञ कुंड घृत घृष्टि अर्थात किए ना घुसुरी। तमे कौन करूछ ना घुसुरी रो मुहरे कौन ढालुछ ना यज्ञ रो घी घुसुरी रो मुहरे यज्ञ रो घी ढाली तमे कौन करूछ ना अर्जुछ सिना केवल दुष्कृत तमे केवल खराब कीर्ति ही अर्जन करूछ। ए अप्रिय सत्य छल कुन धरी निज श्रेय देख चिते चिंता करी। ए अप्रिय सत्य जो अप्रिय सत्य रही ताकू तमे तिले मात्रे हेले चिंता करन से जो छलना जो जो रही ताकू किछि मध्य चिंता करन कि से विषय किछि मध्य भाबुन जे लोकंकोठु आमे लुंठन करूछे आमे केमिति बंचिबा से धर्म हमको सहिब तो से विषय न भाबी निज श्रेय देख चिते चिंता करी ना निजर श्रेय निजर केमिति भल हबो निजे आमे केमिति प्रतिपत्ति बढ़ाइबा निजे आमे केमिति धन संपत्ति ठूल करिबा से गुड़ाक चित्त अर्थात चिंता मन रे चिंता करूछ। तमे माने प्रजा मानकर किछि भी हित चिंता करूना केवल निजर ही चिंता करूछ स्वार्थपर पालिटी जाइछ। सेति पई कहा जाय कोन ना दुनिया आजिर भारी स्वार्थपर निजर एठी हुए पर आ पर हुए आपनार। तो किए केतेबेले स्वार्थपर हबो ए कथा हमें केही मध्य जानी नाहंती काहेकि ना राजार कर्तव्य होची प्रजा मानकर दुख लाघव करबा किंतु ओलटा एठी कोन हेची से समय रे ना प्रजा को राजा दुख प्रदान करिछि। भग्न घटुहा सलील जेसन सरी जाऊ अछि आयु प्रतीक्षण। ना भग्न घटु जेहु सलील जेसन भग्न भग्न अर्थात भांगी जाइतबा घटु अर्थात कलश भग्न घटुहा सलील जेसन भग्न घटु बा भंगा कलशरु सलील अर्थात जल बा पानी भग्न भंगा कलशरु जिमिति पानी बही जाए सरी जाऊ अछि आयु प्रतिक्षण। आम जीवन बा हमर आयुष सेमिति जेमिति भंगा कलशरु धीरे धीरे पानी सरी सरी जाउछि सेमिति ए जीवनरु हमर प्राण धीरे धीरे छाड़ी जाउछि। आमे जेते वर्ष आगु को बढ़ुछे कोन होछि ना हम जीवन कालरु गोटे गोटे वर्ष कमी जाउछि। बड़ क्रूर काल बड़ अविश्वासी हाबड़ी जीव से आचंबिते आसी। बड़ क्रूर काल क्रूर अर्थात निष्ठुर किए निष्ठुर ना काल काल अर्थात एठे काउ को जाइछि ना मृत्यु को। बड़ क्रूर काल बड़ अविश्वासी हाबड़ी जीव से आचंबिते आसी गोटे काल तुम केते बेले आसीबो आचंबिते अर्थात तत्क्षणते क्षणकरे को क्षणकरे आसी जीवो काल सेटा काहाकू भी जडा नाही। से बड़ अविश्वासी से काहा ऊपर विश्वास करे ना से अचानक आसी जाई पारे
तो सी एठी कहउछनी कोन ना बड़ क्रूर काल क्रूर अर्थात निष्ठुर से भारी निष्ठुर बड़ क्रूर काल बड़ विश्वासी हाबड़ी जीव से आचंबित आसी से केते बेले को क्षणक आसी जीव सेटा काहाकू भी जना नहीं दूरवर्ती जानी काल को जे हसे हसी से ता पछे आसी लुचि बसे दूरवर्ती हो केबे मरबी केबे काल आसीबो हाँ एमिति हबो कि सेटा बोली भाबी कि जे काल प्रति हसे बा काल को मजारे निये हसी से ता पछे आसी लुचि बसे से कौन करे ना ता पाखरे ही आसिक लुचिकी बसे जमी कोरोना है समस्त किए कौन कहला किए कहला मुझे कहीं मास्क पिंधि तो मृत्यु बा रोग ता पछरे ही आसिकी पहुंचला से सब बेले सजग रग्रत धर्म काम कर नीति नियम को मानिब दूरवर्ती जानी काल को जे हसे हसी से ता पछे आसी लुचि बसे काल को जे हास्यास्पद करे काल को जे मजाक रे निये काल ता पछरे ही लुचिकी आसिकी बसी जाए बोली कवि एठारे कहिसंती नीति बेले बुझी छामुरे हाजर हेबा विधि ताकू नाही टी गोचर कौन कहते नीति बेल बुझी माने ठीक टाइम ठीक समय देखी नियम बुझी छामु अर्थात राज दरबार रे हाजर हेबार विधि जो नियम रही ताकू सेगुड़ाक जना नहीं गोचर अर्थात नाहीटी गोचर अर्थात ताकू से जिनस किछि जना नहीं जे नीति बेल बुझिकी से राज दरबार आसीबो जेमिति कहा जाए जे आज आम 10टा बेले क्लास नबा कि काली 12टा बेले क्लास नबा कि आज पहर दिन तांकर भोजी अच्छी 10टा बेले आम खाइबा जाबा सेगुड़ाक ताकू किछि भी जना नहीं काल को जना नहीं नीति बेल बुझी छामुरे हाजर हेबा विधि ताकू नाहीटी गोचर ये नियति नियम ताकू जना नहीं कहीं ना से होची बड़ क्रूर से भारी निष्ठुर केते दिन खेलुथबो एही खेल पाखेई आसुची से अंतिम बेल कवि एठारे कहउचंती तमे जो लुंठन करूछ जो शोषण करूछ प्रजा माननकू जो कषण देउछ जो पेषण देउछ से खेल केते दिन एमिति खेलुथबो पाखेई आसुची से अंतिम बेल सबु किछि दिने दिने शेष हबो तमर आयुष सरुची केमिति सरुची ना भग्न गठुआ सलील देशन सरी जाउ अछि आयु प्रतिक्षण जेमिति भग्न भंगा कलसी बा भंगा माठियारू जमिति धीरे धीरे पानी सरी सरी जाउछि सेमिति तमर आयुष मध्य सरी सरी जाउछि ठीक सेमिति को दिन तमर अंतिम बेल पाखेई आसीबो तापरे कोन कहउचंदी कवि ना आसुछि नीरवे सेहु प्रतिक्षणे नित्यगामी रथ चक्र आवर्तने आसुछि नीरवे ना से नीरवरे आसुछि से काहाकू कही के आसेनी कहीं ना ताको नीति नियम किछि जणा नहीं से धीरे धीरे आसुछि प्रतिक्षणे अर्थात प्रति समय रे से कौन करुछि ना प्रति समय रे आसुछि नित्यगामी रथ चक्र आवर्तने रथर चक्र बा रथर चक्र जेमिति आवर्तन हुए बा परिवर्तन हुए जेमिति रथर चक अखर चारि पाखरे बुले जेमिति कहा जाए जे ऋतु चक्र आवर्तमान रे वर्तमान आसी केउ ऋतु उपनीत ग्रीष्म ऋतु उपनीत आपर केउ ऋतु आसीबो ना वर्षा ऋतु आसीबो ठीक से परी जो नित्यगामी अर्थात सबुदिने बुलुथुबा रथ चक्र आवर्तने नीरवे धीरे धीरे सी आसुची जो जीवन रूपक आमर नौका बा जीवन रूपक जो चक आमर चली से चक्रे से कौन करुछि ना धीरे धीरे नीरवे धीरे धीरे आसी उपनीत हब आयु सूर्य जाए तले जेते गड़ी तुम्भ माया जाए छाया परी गढ़ी आयु सूर्य जाए तले जेते गड़ी तुम्भ माया जाए छाया परी बढ़ी आयु सूर्य सूर्यंकर आयुष जेतेबेले गड़ी गड़ी जाए अर्थात सूर्यंकर आयुष जेतेबेले गड़ी गड़ी जाए अर्थात कौन ना जेतेबेले संज बेल हुए जेतेबेले संज बेल हुए आयु सूर्य जाए तले जेते गड़ी तुम्भ माया जाए छाया परी बढ़ी जेतेबेले संध्या हबो सेतेबेले कौन हबो ना छाई हे जिवो अंधार हे जिवो ना कौन जेतेबेले सूर्यंकर आयुष गड़ी गड़ी जाए तुम्भ माया जाए छाया परी बढ़ी तमर जो मोह माया रही से गुड़ा कौन हुए ना छाई गुड़ाक बड़ बड़ हो जाए एटी कवि सुंदर भाव प्रकृति को मध्य तुलना करिसंती माया चेर तले भेदिबो जेतिकी अंतक रगड़े झिंकिबो तेतिकी ता कौन कहउछंदी ना जो मोह मायार चेर तलकू जेतिकी भेदिबो बा भितर को जेतिकी जीवो अंतरे रगड़े झिंकिबो तेतिकी अंतक अर्थात के अंतक अर्थात मृत्युर देवता बा जम जे मृत्यु हेला परे
ମୃତ୍ୟୁର ଦେବତା କୁହାଯାଏ। ମାୟା ଚେର ତଳେ ଭେଦିବ ଯେତିକି ଅନ୍ତକେ ରଗଡ଼ ଝିଙ୍କିବ ତେତିକି। ତୋର ଯେତେବେଳେ ଦେଖ ଗୋଟେ ଗଛ ଛୋଟ ଗଛଟେ ହେଇଥିବ ତାର ଚେର ଯେତେବେଳେ ମାଟି ତଳକୁ ଯାଇନଥିବ ଭଲସେ ଯାଇନଥିବ ତାକୁ ଆମେ କଣ କରେ ନା ସହଜରେ ଉପୁଡେଇ ଦେଇ ପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ତୋର ଯୋଉ ପାପ ବଢି ବଢି ଯାଇଛି ଯେ ତୁମ ମାୟା ଛାୟା ଯାଏ ଛାୟା ପରି ଯାଏ ବଢି, ତମ ମାୟାଟା ଛାୟା ପରି ବଢି ବଢି ହିଁ ଯାଇଛି, କମିବାର ନା ନାହିଁ। ତୁମେ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ବି କରୁନ, ତୁମେ ଅନୁତପ୍ତ ବି ହଉନ ଯେ ଆମେ ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ଲୁଣ୍ଠନ କରୁଛୁ। ମାୟା ଚେର ତଳେ ବିଧିବ ଯେତିକି ଅନ୍ତକ ରଗଡ଼ ଝିଙ୍କିବ ଯେତିକି। ତମର ଚେର ଯେତେ ଭିତରକୁ ଯାଇଥିବ ତାକୁ ସେତେ ଜୋରରେ କିଏ ଟାଣିବ ନା ଅନ୍ତକ ଅର୍ଥାତ ଯମ। ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ବଡ ଗଛ ହେଇଯାଇଥାଉ ତାକୁ ଆମେ ଉପଡେଇବା ପାଇଁ ବହୁତ କଷ୍ଟ କରୁ, ବହୁତ ଆମର ଶ୍ରମ ପ୍ରଦାନ କରୁ, ଯାହା ଫଳରେ ଯାଇକି ଗଛରେ ଉପଡେ ତ ସେତେବେଳେ କୁହାଯାଏ ଯେ ମାୟା ଚେର ତଳେ ଭେଦିବ ଯେତିକି ଅନ୍ତକ ରଗଡ଼ ଝିଙ୍କିବ ତେତିକି। ସେ ସେତେ ଜୋରରେ ତମକୁ ଝିଙ୍କିବ। ସେ କଠିନ ଝିଙ୍କା ଝିଙ୍କିରୁ ନିସ୍ତାର ଲାଭ ଲାଗିବାକୁ ହୁଅ ହୁସିଆର। ସେ ଯୋଉ କଠିନ ସେ ଯୋଉ କ୍ରୂର ସେ ଯୋଉ ନିଷ୍ଠୁର ଝିକା ଝିକି ହବ, ଯୋଉ ତମକୁ ଜୋରରେ ରଗଡେ ଝିଙ୍କିବ ତାରୁ ନିସ୍ତାର ପାଇବା ପାଇଁ ବା ସେଇ ଯୋଉ କଷ୍ଟ ରହିବ ସେ କଷ୍ଟ ନ ପାଇବା ପାଇଁ, ନିସ୍ତାର ଅର୍ଥାତ କଣ ନା ନ ପାଇବା ପାଇଁ ଲାଭ ଲାଗି ଆଗୁ ହୁଅ ହୁସିଆର। ସେ ଲାଭ ଯୋଉ ପାଇବ ସେଥିପାଇଁ ଆଗରୁ ସତର୍କ ହେଇ ରୁହ, ଆଗରୁ ସଜାଗ ହେଇକି ରହ ଯେ ସେ କଠିନ ଝଙ୍କା ଝଙ୍କିରୁ ନିସ୍ତାର ପାଇବ। କେମିତି ନିସ୍ତାର ପାଇବ ନା ବେଳ ଥାଉ ଥାଉ ଅରଜି ଧର୍ମ ଜନ୍ମ ଅନୁରୂପେ ଦେଖାଅ କରମ। ନା ଏବେ ବି ସମୟ ଅଛି ତମ ପାଖରେ, ନା ବେଳ ଥାଉ ଥାଉ ଅରଜି ଧର୍ମ, ତମେ କଣ କରିବ ନା ଧର୍ମ ଅର୍ଜନ କରିବ। ଜନ୍ମ ଅନୁରୂପେ ଦେଖାଅ କରମ, ତମେ ଯୋଉ ଜନ୍ମ ପାଇଛ ଅନୁରୂପେ ଅର୍ଥାତ କଣ ନା ସେଇ ସମ ବା ଯୋଉ ଜନ୍ମ ପାଇଛ ସେ ଜନ୍ମ ବା ଯୋଉ କର୍ମ ପାଇଛ ତାହା ଅନୁସାରେ କାମ କର। ତମେ ରାଜ ଜନ୍ମ ପାଇଛ, ତମେ ଜମିଦାର ଜନ୍ମ ପାଇଛ, ତାର କର୍ତ୍ତବ୍ୟ କଣ, ରାଜାର କର୍ତ୍ତବ୍ୟ କଣ ନା ପ୍ରଜାର ଦୁଃଖ ଲାଘବ କରିବା ଏବଂ ପ୍ରଜା ମାନଙ୍କୁ ସୁନ୍ଦରରେ ପାଳନ କରିବା। ତ ସେ କାମ ତମେ କର, ଯାହା ଫଳରେ କଣ ହବ ନା ସେ ଯୋଉ କଠିନ ଝିଙ୍କା ଝିଙ୍କି ରହିବ, ଯୋଉ ତମକୁ ଅନ୍ତକ ବା ଯମ ଯୋଉ କଷ୍ଟ ପ୍ରଦାନ କରିବେ ସେଠାରୁ କିଛି ମାତ୍ରାରେ ନିସ୍ତାର ପାଇବ। ତ ବେଳ ଥାଉ ଥାଉ ଅରଜି ଧର୍ମ ଜନ୍ମ ଅନୁରୂପେ କରାଅ କରମ। ଜନ୍ମ ଫଳେ ଭବେ ବଡ ପଣ ପାଇ ଧର୍ମ ଫଳେ ତାକୁ କର ଚିରସ୍ଥାୟୀ। ଜନ୍ମ ଫଳେ ଭବେ ବଡ ପଣ ପାଇ ଧର୍ମ ଫଳେ ତାକୁ କର ଚିରସ୍ଥାୟୀ। ଏହାର ଅର୍ଥ କଣ ନା ଜନ୍ମ ଫଳେ ଯୋଉ କୁହାଯାଏ ଯେ କର୍ମ ଫଳେ ଜନ୍ମ ଫଳେ ଧର୍ମ ଫଳେ, ଏହାର ଅର୍ଥ କଣ, କର୍ମ ଫଳେ ଅର୍ଥ କଣ ନା ତୁ ଯୋଉ କାମ କରୁଛୁ ତାର ଫଳ ତତେ ନିହାତି ମିଳିବ। ତୁ କୁକର୍ମ କରୁଛୁ ତତେ ବି କୁକର୍ମ ମିଳିବ, ତୁ ଯଦି ସୁକର୍ମ କରୁଛୁ ତତେ ସୁକର୍ମ ମିଳିବ, ତୁ ଯଦି ଧର୍ମ କରୁଛୁ ତତେ କଣ ହବ ନା ଧର୍ମରେ ଯିବୁ, ଧର୍ମର ଜୟ ହବ, ପାପର କ୍ଷୟ ହବ। ଠିକ ସେପରି ଜନ୍ମ ଫଳ ଭବେ ବଡ ପଣ ପାଇ, ତମେ ଯୋଉ ଜନ୍ମ ଫଳ, ତମେ ଯଦି ଭଲ ଘରେ ଜନ୍ମ ହେଇଛ, ତମେ ଯଦି ପ୍ରତିପତ୍ତି ପାଇଛ, ଯୋଉ ପ୍ରତିପତ୍ତିର ବଡ ପଣ ପାଇଛ, ଧର୍ମ ଫଳେ ତାକୁ କର ଚିରସ୍ଥାୟୀ। ତମେ କଣ କରିବ ନା ଧର୍ମ କରିକି ତାକୁ ଚିରସ୍ଥାୟୀ କର। ଧର୍ମ ଫଳେ ତାକୁ କର ଚିରସ୍ଥାୟୀ। ଯୋଉ ବଡପଣ ପାଇଛ, ଯୋଉ ଶ୍ରେଷ୍ଠ ଗୁଣ ପାଇଛ, ତାକୁ କେମିତି ଚିରସ୍ଥାୟୀ କରିବ ନା ଧର୍ମ ଫଳରେ ଚିରସ୍ଥାୟୀ କରିବ ବୋଲି କବି ଏଠାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି। ଧର୍ମ ଏକ ପୋତ ଗଢିଛନ୍ତି ବିଧି ତରିବାକୁ ଏହି ସଂସାର ବାରିଧି। ଧର୍ମ ଏକ ପୋତ ଗଢିଛନ୍ତି ବିଧି ତରିବାକୁ ଏହି ସଂସାର ବାରିଧି। ପୋତ ଅର୍ଥାତ କଣ ନା ନୌକା। କିଏ ଗଢିଛନ୍ତି ନା ବିଧି, ବିଧି ଅର୍ଥାତ କଣ ନା ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଗଢିଛନ୍ତି ବା ବିଧିର ବିଧାନ ଯୋଉ କୁହାଯାଏ ଯେ ଭାଗ୍ୟର ଫଳ, ସେଇ ଜିନିଷ ସେ କଣ ଗଢିଛନ୍ତି ନା ଗୋଟେ ପୋତ ଗଢିଛନ୍ତି। ତରିବାକୁ ହିଁ ସଂସାର ବାରିଧି। ବାରିଧି ଅର୍ଥାତ କଣ ନା ସମୁଦ୍ର, ଏଇ ଯୋଉ ସଂସାର ରୂପକ ସମୁଦ୍ର ରହିଛି ତାକୁ ପାର ହେବା ପାଇଁ ଗୋଟେ ନୌକା ଗଢିଛନ୍ତି। ଆଉ ସେ ନୌକାର ନାମ ହଉଛି କଣ ନା ଧର୍ମ। ସେ ନାଁ ଗଢିଛନ୍ତି, ଯୋଉ ନାଁ କଣ କରିବ ନା ଏ ଯୋଉ ସଂସାର ରୂପକ ସମୁଦ୍ରରୁ ଆମକୁ ପାର କରିବ। ଧର୍ମ ଏକା ସିନା ମହତ ପଣିଆ ଆଉ ବଡପଣ ଅଢେଇ ଦିନିଆ। ଧର୍ମ ହିଁ ହଉଛି ଗୋଟେ ମହତ ପଣିଆ, ଆଉ ଯେତେ ସବୁ ବଡପଣ ଅଛି ସେଗୁଡାକ ସବୁ ଅଢେଇ ଦିନିଆ। ଅଢେଇ ଦିନିଆ ଅର୍ଥ ଏଠି କଣ ନା କ୍ଷଣସ୍ଥାୟୀ, ଚିରସ୍ଥାୟୀ କିଛି ମଧ୍ୟ ନୁହଁ। ଧର୍ମ ହିଁ ହଉଛି ଗୋଟେ ମହତ ପଣିଆ ବା ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଗୁଣ ବା ଶ୍ରେଷ୍ଠ ଗୁଣ। ଆଉ ଯେତେ ସବୁ ବଡପଣ ରହୁଛି ବା ଯୋଉ ଯେତେ ସବୁ ପାରିବା ପଣିଆ ତମେ ଦେଖେଇ ହଉଛ ଗର୍ବର ସହିତ ଅହଙ୍କାର ସହିତ, ସେଗୁଡାକ ହଉଛି କଣ ନା ଅଢେଇ ଦିନିଆ ଅର୍ଥାତ କ୍ଷଣ ସ୍ଥାୟୀ।
से सजाग करिसंती से व्यंगात्मक भाव में तांको समालोचना करिसंती आउ राजा मान को बुझेइछंती जे एबे भी समय अछि जेमिति तमे वर्ष सारा पढिबनी साहित्य को कहबो साहित्य कोन अछि मोर परीक्षा आग दिन पढ़ीदेले हो किंतु पर कौन कर अनुताप कर जे आउटे पढ़ी आउ टिके अधिक मार्क आनी था ठीक से परी कौन ना वर्तमान भी समय अच्छी तमे कौन कर ना महत्वपण कर कोठे ना धर्म अर्जन कर जहा फल कौन हम ना जो अंतके तुमको जो अधिक कर रेगड़ा रेगड़ी करके झिकब तुमको जो क्रूर कालर क्रूर कौन कर तुमको निष्ठुर भाव में दंड दब से दंडरू तुम निस्तार पाइब बड़पण भाई एकासीना से ही छड़ाई कई जा नपारई नहीं बड़पण होउछि कौन ना से संबोधन करछन्ती भाई बोली जे बड़पण भाई एकासीना से ये जो श्रेष्ठ गुण बा निजर गुण जहाँ रहे से किए छड़े नहीं जाई तमे जो ज्ञान अर्जन करछ तम ज्ञान टाको कौन किए चोरी नहीं जीव कि बा तम पाखरे जो कला अछि से चित्र करिवार कला हो लेखिबार कला हो पढ़िबार कला हो किंबा जहाँ भी तम पाखरे अंतर्निहित गुण रही से गुड़ा को आउ केही मध्य छड़े नहीं पारिबे नहीं तो से कवि एठारे कौन कहिछन ना बड़पण भाई एकासीना से ही छड़ाई केही जा न पारई नहीं ताकू केही मध्य छड़ेकी नहीं पारिबे नहीं तो तमे से बड़पण रे कौन करो ना तमे धर्म अर्जन करो बड़पण से ही अंते सुधाजार सौरभे चहटू थाए संसार बड़पण से ही अंते सुधाजार जहाँ पाखरे बड़पण रही जहाँ पाखरे बड़पण रही से बड़पण से बड़पण द्वारा अंते सुधाजार मरीगला परे मध्य अंते अर्थात सी नाही आउ सौरभे सौरभे चहटू थाए संसार सौरभे अर्थात कौन ना बासना ना बड़पण से ही अंते सुधाजार सौरभे चहटू थाए संसार जो बासना रे मध्य बाबा ता महक रे से संसार रे चहटू थुबो बा महकु थुबो बा चमकु थुबो कहा फल रे ना बड़पण फल रे जेमिति तुमे तुलसी बगीचा को गले तुलसीर बासना रे जेमिति समग्र अंचल बासनायित होइथिबो ठीक सेमिति गोटे सुकर्म करिबा फल रे कोन हबो ना आम मन रे बा सब लोकंकर मन रे कोन हबो ना तमे तमे अंते तमर अंत तमे मरीगला परे मध्य बा तुमे चालीगला परे मध्य तुमे एठी बंची रहितो जेमिति कहा जाए जे महात्मा गांधी अमर रहे सुभाष बोस अमर रहे ठीक से परी तमे चालीगला परे मध्य तमे जो बड़पण करी जाइथिबो तुमे जो धर्म काम करी जाइथिबो ता द्वारा तमे एठी बंची रहिथिबो तापरे कौन लिखिसंती कवि ना बड़पणे सिना सही ताकू गणी जेउ बड़पण दिलोक साधिनी तो बड़पणे सिना सही ताकू गणी काहाकू आमे बड़पण रे गणिबा ना काहाकू गणिबा ना जेउ बड़पण दिलोक साधिनी दिलोक अर्थात दुई लोक स्वर्ग लोक आउ कौन ना मर्त्य लोक दुई लोक साधनी जे दुई लोकर साधनी हित साधना करुथुबो ताकू आमे बड़पण रे गणिबा काहाकू आमे बड़पण रे गणिबा ना दुई लोक साधनी क्षुद्र उत्तरमूलक प्रश्न रे आसीबो कोन ना काहाकू आमे बड़पण रे गणिबा ना दुई लोक साधनी जो बड़पण उभय स्वर्ग लोक मर्त्य लोक को हित प्रदान करुथुबो ताहाकू आमे बड़पण रे गणिबा सही सिना बड़पण जही लागी अंतकर वज्र दंत जाए भांगी सही सिना बड़पण लागी जही लगी से बड़पण जो थिबो जो धर्म तमे अर्जन करिथिबो ताहा द्वारा कोन हो ना अंतकर वज्र दंत जाए भांगी अंतकर किए ना जम जमकर वज्र अर्थात कौन ना जो शक्त प्रहार दंत अर्थात एटा जो व्यवहृत होतबा अस्त्र शस्त्र विषय कह जाइछि अंतकर वज्र दंत जाए भांगी तमे जो बड़ बण अर्जन करिथिबो जो श्रेष्ठ गुण बा भल कर्म अर्जन करिथिबो ता फल कोन हो ना जमर अत्याचार रु भी तमे निस्तार पाइबो जो कथा कहिसंती अंतकर वज्र दंत जाए भांगी सेही बड़पणे बलाओ मति की काल न पारिब पसीजा कति की सेही बड़पण रे तमे बलाओ मति की अर्थात कौन कर ना मन निवेश कर कवि एठी पुणी सेमानकु सचेतन करूछंती सेही बड़पणे बलाओ मति की काल न पारिब पसीजा कति की तम कति की अर्थात कौन ना तम पाखकु भी काल पसिबनी तमे जदी भलो काम करिबो तमे जदी काल को उपहास करिवनी एवं प्रजा मानकु हेय मन करिवनी हेळा कर नाही पाई ए सुविधा लभिबा कुसेई बड़पण निदा आ तिले मात्र समय विलंब करनी तम पाखरे वर्तमान प्रचुर समय अछि पाइबा पाई ए सुविधा केउ सुविधा जे जो अंतकर वज्र
ପ୍ରହାର ନ ପାଇବା ପାଇଁ ବା ଯୋଉ ଝିକାଝିକିରୁ ନିସ୍ତାର ପାଇବା ପାଇଁ ଏ ସୁବିଧା ପାଇବା ପାଇଁ ଆଉ ତିଳେ ମାତ୍ର ହେଳା କର ନାହିଁ ଲଭିବାକୁ ସେଇ ବଡପଣ ନିଦା। ସେ ଯୋଉ ବଡପଣ ପାଇବା ପାଇଁ ନିଦା ଅର୍ଥାତ କଣ ନା ଛିଦ୍ରହୀନ ବା ଶକ୍ତ ସେ ଯୋଉ ମାନେ ଭଲ କର୍ମ ପାଇବା ପାଇଁ ତମେ କଣ କର ବା ଭଲ ଫଳ ପାଇବା ପାଇଁ ଆଉ ହେଳାମୟୀ କର ନାହିଁ, ଟିକେ ବି ହେଳା କର ନାହିଁ। ତମ ପାଖରେ ବର୍ତ୍ତମାନ ବି ସମୟ ଅଛି, ତମେ ସପ୍ତାହକୁ ଥରେ କିମ୍ବା ଦୁଇଥର 2 ଦିନ ବା 3 ଦିନ ସାହିତ୍ୟକୁ ସମୟ ଦିଅ, ଯାହା ଫଳରେ ତମେ ପରୀକ୍ଷା ସମୟରେ ଆଉ ଚିନ୍ତାର କାରଣ ପାଲଟିବନି। ସଂସାରର ତକ ସାର ବଡପଣ ଲାଳସାରୁ ନିଅ ତୋକ ସାର ବଡପଣ ଲାଳସାରୁ ନିଅ ବାହୁଡାଇ ମନ। ଏ ସଂସାରର ତୋକ ସାର, ସଂସାରର ଯୋଉ ସବୁ ଅର୍ଥହୀନ ଜିନିଷ ରହିଛି ବଡପଣ ଯୋଉ ଲାଳସା ରହିଛି ସେ ଲାଳସାରୁ ମନକୁ ବାହୁଡେଇ ନିଅ। କଣ କର ନା ସଂସାରର ତୋକ ସାର ବଡପଣ ଲାଳସାରୁ ନିଅ ବାହୁଡାଇ ମନ। ଯୋଉ ଅର୍ଥହୀନ ଜିନିଷ ରହିଛି ସେଗୁଡାକୁ ସବୁ ମନ ବାହୁଡେଇ ନିଅ। କଣ ଅର୍ଜନ କର ନା ବଡପଣ ଅର୍ଜନ କର, ଯାହା ଫଳରେ କଣ ହବ ନା ତମେ ମାନେ ଆଗକୁ ବଢିବ ଏବଂ ତମେ ଯୋଉ ଅନ୍ତକର ରେଗେଡା ରେଗେଡି ବା ଅନ୍ତକର କଷ୍ଟରୁ ଲାଘବ ପାଇବ। ଉଦାସୀନ ନେତ୍ରେ ଦୁନିଆର ମାନ ଦେଖି କର ମନ ଧର୍ମେ ଏକତାନ। ଉଦାସୀନ ନେତ୍ରେ ଅର୍ଥାତ ଉଦାର ଭାବରେ ବା ଠିକ ଭାବରେ ବା ସ୍ପୃହାହୀନ ଯୋଉ ନିରପେକ୍ଷ ବା ସୁଖ ଶାନ୍ତିର ସହିତ, ନେତ୍ର ଅର୍ଥାତ ଆଖି, ଆଖିରେ ଦୁନିଆର ମାନ ଅର୍ଥାତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦୁନିଆକୁ ଦେଖ, ଦେଖି କରି ମନ ଧର୍ମେ ଏକତାନ ଅର୍ଥାତ ଗୋଟେ ଏକତାର ମହାମନ୍ତ୍ରରେ ଅଭିମନ୍ତ୍ରିତ ହୁଅ, ଦେଖିକରି ମନେ ଧର୍ମ ଏକତାନ। ଉଦାସୀନ ନେତ୍ରେ ଦୁନିଆର ମାନ, ନିରପେକ୍ଷ ଭାବରେ ଏ ଦୁନିଆକୁ ଦେଖ, ତାହେଲେ ତମେ ଜାଣିପାରିବ ଯେ ସମଗ୍ର ଦୁନିଆ ହଉଛି ଏକ ପରିବାର। ତୁମ ପିତୃପୋଷ ପୁରୁଷ ଥିଲେ ଉଦାର, ସମଗ୍ର ରାଜ୍ୟକୁ ମଣୁଥିଲେ ଏକ ପରିବାର। ତମେ ପୁଣି ଥରେ ତମ ପିତୃପୁରୁଷଙ୍କର ଯୋଉ ଚିନ୍ତାଧାରା ଥିଲା, ଯୋଉ ମାନବ ପାଦର ଚିନ୍ତାଧାରା ଥିଲା, ମଣିଷ ପଣିଆ ଥିଲା, ସେ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କର। ରାଜଧର୍ମେ ଆତ୍ମ ତତ୍ତ୍ୱ ଦେଇ ମତି, ଉଚ୍ଚ ହୋଇ ଲଭ ଉଚ୍ଚତର ଗତି। ରାଜଧର୍ମ କଣ ନା ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ସେବା କରିବା, ପ୍ରଜାଙ୍କର ଦୁଃଖ ଲାଘବ କରିବା। ସେଇ ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱ, ସେଇ ତତ୍ତ୍ୱରେ ବା ସେଇ ଚିନ୍ତାରେ ନିଜର ମତି ଦିଅ, ତମ ମନକୁ ସେଠି ବିନିଯୋଗ କର। ସେଇ ତତ୍ତ୍ୱ ସେଇ ଜିନିଷ ଭାବିବା ପାଇଁ ନିଜ ମନକୁ ବିନିଯୋଗ କର। ଉଚ୍ଚ ହୋଇ ଲଭ ଉଚ୍ଚତର ଗତି। ସେଇ ଜିନିଷ କଲେ କଣ ହବ ବା ସେଇ ଧର୍ମ କଲେ, ରାଜ ଯେତେବେଳେ ରାଜର ଧର୍ମ ପାଳନ କରିବ ବା ଯେତେବେଳେ ପାଠ ପଢୁଥିବା ପିଲା ବା ଛାତ୍ର ଯେତେବେଳେ ପାଠ ପଢିବ ସେତେବେଳେ କଣ হবে, ଘରେ ସମସ୍ତେ ଖୁସି ହେବେ ଯେ ଆମ ପିଲା ପାଠ ପଢୁଛି, ଶିକ୍ଷକ ବି ଖୁସି ହେବେ। ଠିକ ସେପରି ରାଜା ଯେତେବେଳେ ରାଜକର୍ମ କରିବ ସମସ୍ତେ କଣ ହେବେ ନା ଖୁସି ହେବେ। ସେ କଣ ହବ ନା ଉଚ୍ଚ ହବ, ଉଚ୍ଚ ହବ, ଉଚ୍ଚ ହୋଇ ଲଭ ଉଚ୍ଚତର ଗତି। ତମେ ମାନେ ଉଚ୍ଚ ହୁଅ ଏବଂ ଉଚ୍ଚତର ଗତି, ବହ୍ନି ଶିଖା ପରି ଊର୍ଧ୍ୱଗାମୀ ହୁଅ, ନା କି ଜଳଧାରା ପରି ଅଧୋଗତି ପାଅ। ଉଚ୍ଚତର ଗତି ତମେ ପାଅ ଏବଂ ଆଗକୁ ଆଗକୁ ବଢ। କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବଡପଣରେ ବୁଝେଇଲେ ଆମକୁ କବିବର ରାଧାନାଥ ରାୟ ସେ ସମୟରେ ଅତ୍ୟାଚାରିତ ଶୋଷିତ ହେଉଥିବା ପ୍ରଜା ମାନଙ୍କର ବିଷୟରେ। ତ କେତେ ସୁନ୍ଦର ଥିଲା ପାଠଟି। ଅନେକ ପ୍ରଶ୍ନ ଏବଂ କିଛି ମାତ୍ରାରେ ପରୀକ୍ଷାରେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବ ଏହି ବିଷୟରୁ। ତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ତମ ମାନଙ୍କୁ ବୁଝି ପାରିଥିବ ବୋଲି ମୁଁ ଆଶା କରୁଛି। ଆଉ ଯାହା ବି ଡାଉଟ ରହିବ ସେଗୁଡାକୁ କଣ କରିବ ନା କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନ ରେ ପଚାରିବ। ଆଉ ତମର କାମ ହେଉଛି କଣ ନା ଯୋଉ କ୍ଷୁଦ୍ର ଉତ୍ତର ମୂଳକ ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି ତାକୁ ତମେ ତାର ଉତ୍ତର ଗୁଡିକ କମେଣ୍ଟ ରେ ଦବ। ତ ଯେତେବେଳେ ଆମେ ବଡପଣ କଥା ପଢିଲେ, ବଡପଣ ଯେତେବେଳେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆମେ ବୁଝିଲେ ଯେ ଆମେ ଆମ ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କର ଯୋଉ ପ୍ରତିଷ୍ଠା ରହିଛି ତାକୁ ଆମେ କେବେ ଭୁଲିବାନି, ତାକୁ ଆମେ ସବୁବେଳେ ବଜାୟ ରଖିବା। ତ ପରମ୍ପରା ସଂସ୍କୃତିକୁ ସବୁବେଳେ ବଜାୟ ରଖିବା। ତ ଏବେ କଣ ଆସୁଛି ନା ରଜ ଆସୁଛି। ତ ରଜକୁ ଆମେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପାଳନ କରିବା। ବଡପଣ ଯାହା ଆମେ ପଢିଲେ, ଯାହା ଆମେ ଅନୁଭବ କଲେ, ସେ ବଡପଣକୁ ନେଇ ଆମେ ରଜକୁ ପାଳନ କରିବା। ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କବିତା ଅଛି ଯେ ଆଜିକା ପିଲା ଖାଉନାହାନ୍ତି ଓଡିଆ ଘରର ପିଠା, ଆଜିକା ପିଲା ଖାଉନାହାନ୍ତି ଓଡିଆ ଘରର ପିଠା, ହୋଟେଲ ଖାଦ୍ୟ ଲାଗେ ସୁଆଦ ପାଟିଟା ମିଠା ଅଠା। ତମେ ମାନେ ଆଜି ପିଠା ଖାଉନ, ତମକୁ ହୋଟେଲ ଖାଦ୍ୟ ଖାଇବାକୁ ପସନ୍ଦ। କେବଳ ଅଛି ନୂତନ ବସ୍ତ୍ର ରଜରେ ପରିଧାନ, ହୋଟେଲ ମଲ ସିନେମା ଦେଖା ପାର୍କ ବୁଲା ମନ। କେବଳ ଅଛି ନୂତନ ବସ୍ତ୍ର ରଜରେ ପରିଧାନ, ହୋଟେଲ ମଲ ସିନେମା ଦେଖା ପାର୍କ ବୁଲାରେ ମନ।
ଯୁଗକୁ ଚାହିଁ ସବୁ ହୋଇ ସଂସ୍କାର ଆଉ ନାହିଁ, ଆମେ ସବୁ ଚାହିଁବା ଯେବେ ଫେରିବ ନିଶ୍ଚୟ ସେହି। ଏ ବଡପଣକୁ ପୂଜି ଅନୁଭବ କରି ଆମେ କଣ କରିବା ନା ରଜକୁ ଯୋଉ ଗଣପର୍ବ ମହାନ ପର୍ବ ରହିଛି ଓଡିଶାର ଉତ୍କଳୀୟ ସଂସ୍କୃତି ପରମ୍ପରାର ତାକୁ ଆମେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପାଳନ କରିବା। କେବଳ ପାର୍କ ବୁଲାରେ ମନ ଦେବାନି କିମ୍ବା ସିନେମା ଦେଖାରେ ମନ ଦେବାନି। ଧନ୍ୟବାଦ।